किने जाओ? क्यों टोक्या करे तू काली जीभ वाली, किते जाऊं जीभ? मेरी काली जीभ क्यों है? पूछण का फर्ज तो बना है। रोटी बना रखी थी गरम गरम, खा जियो। और इतना तौला तो बिल्ली भी रास्ता कोनी काटे जितनी तू आगे को फिर गया है। इब घर में रहूंगी तो रास्ता तो कटेगा, कभी का नगर में जाऊं, इसी बात क्यों करया करो तम? कदे ना कटे, तू तो भीत का सहारा चाले दोयां में। क्यां तै, मेरा के कसूर है? तम सारी हाण आडे क्यों बोल्या करो? तेरा यो ही कसूर है, तू मन्ने आंदी जांदी ना टोक्या कर। न्यू बताओ, जब मैं तमने पूछूं ए ना गी, कित आओ, कित जाओ, तो मेरा के फायदा है इस घर में रहने का? थारी लुगाई हूँ मैं, बिगानी थोड़ी हूँ। मतलब तू न्यू चाहे तेरे मैं गेट पास बनवाऊं, उसने लेके लिकड़ूं, उसने लेके भीतर बड़ूं? क्यों? मैं न्यू तो ना के लाग रही है तू? भी गेट पास बनवा, कम से कम बेरा तो होना चाहिए भी कित जा रहे है, कोई आ जे पीछे तो पूछण लाग जे। एक काम कर ले ने, जीपीएस फिट करवा दे तू मेरे में, हैं? किसी बात करो तम? ठीक हूँ, एक एक सेकंड का बेरा लगता रहेगा तने, कौन सी गाल में लिकड़्या हूँ, कौन सी में बड़्या हूँ, कित की लोकेशन है। एक बात बताओ, तम यो व्यवहार क्यों राख्या करो मेरे गेले? घर तै बाहर लिकड़दे तने कोई मिल जाए, थारी भाभी, काकी, ताई, उनके गेले बहुत आराम तै बतलाओ। मन्ने के गलती कर राखी है? किस काकी ताई गेले बतला लिया आराम तै? हैं? क्यों, अपने अड़ोस पड़ोस में कोई कोनी? ज्यादा ओवर स्मार्ट ना बने, और घणी मेरे ऊपर निगरानी रखने की कोई जरूरत नहीं है। नोट कर ले या बात। रोटी तो खा जाओ। तने इब रोटी याद आई? के टाइम हो रहा है? के टाइम होया? हैं? 8:30 ही होए हैं। फिर? फिर यो तो इब रोटी 5 बजे उठूं मैं, 8:30 और 5 में टाइम का फर्क है, 3.5 घंटे हो गए। फिर तम भूखे उठे होगे, भी उठदा ही रोटी मिले। 3 घंटे में तो भूख लग गई। फिर घर के काम किमे चाह, जूस, नाश्ता, परांठे किमे तो हो बीच में। मैं देण आई थी, तम कमरे में कोनी पाए, फिर मैं वापस लेगी, बेरा नी कित चले जाओ। जदे तो कह्या करो, थोड़ा सा बेरा होना चाहिए, उसी हिसाब से मैं रोटी पानी बना दूं। तेरा तो कहना के चाहो, कमरा में कोनी पा, मतलब मैं गायब भी होने लग गया, हैं? मिस्टर इंडिया हो गया क्या मैं? इसी कोई बात कोनी, गुस्सा ना करो बस। गुस्सा हो रहा है, साइड में हो, रास्ता काटेगी तू। बेरा नी इस आदमी का के होया रे, जद भी देखूं लाल पीला बण्या पावेगा। दो बोल आराम तै बोल ले तो इसका किमे घट जाए, मेरा भी शांति हो जाए बोलण में, अगले के भी। मौसम मिनट में ही बदल जाए, इसका भी कोई भरोसा नहीं। भाभी राम राम। राम राम देवर। के पाड़े है पड़ती जा है तू, अपने आप बोलती बतलाती बड़बड़। घेर में जाऊं थी और वो गोसे सूखे पड़े हैं, मखा लगा दूंगी साइड में, भीजण ना आगे। कोई बात ना। हाँ। ठीक सै, और तू ठीक सै? ठीक सूं मैं तो, थम सुनाओ। के सुनावां, सुनाई हो रही सै। मेरा तो ऐसा है, मेरा तो को दीदा लाग रहा ना भाभी, साची बूझे ना, मेरा तो दिमाग भी उआ और ढाल रहा है आजकल। इब के करे, अकेले हूँ रह गई। और आजकल तो बालक ऐसे ही रहे हैं। सेवा पानी कोनी करे के थारी? सेवा पानी की बात कोन्या सै, यो जिकर और सै के मैं बताऊं, ये मैं न्यू सोचूं हूँ घर की बात, बस ये मैं तन्ने भी तो घर के माणस ला रहा हूँ, इब ना बताऊं तो मेरे भी पेट में दर्द रहा रहेगा, मैं बता ही दूं सूं। हाँ। मेरी समस्या का कारण सै यो छोरा सै ना हरीश तेरा। हाँ। यो सै असली सरदर्द की वजह मेरी। के बात है? सही कोनी चाल रहे के यो? के हो गया इसके? वो सही है यो, सारे काम ठीक सै, इसमें कोई चलन का ऐब ना, कोई नशा करता ना, काम धंधा करण लाग रहा, टाइम पे जावे है, टाइम पे आवे है, लेकिन उस बहू नै अच्छी तरियां कोना बोलता यो। अर आड़े सब तै घणा मरम सै मेरा, सब तै घणा जी मेरा जब दुखै है, जब उस बहू की आंख्यां में आंसू आवैं सैं। तो समझा दो एक दिन बैठ के अच्छी तरियां उसने, थम उसके बाप सो, कह सको हो। तो मैं तो कह सकूं सूं, पर लेकिन मैं सुणता भी तो कोन्या। एक दिन कोशिश करी थी, बहाने से न्यू लिकड़ गया, जणु तो मेरे स्यामी खड़्या ना रहना चाहता हो, और खड़्या रहना चाहता हो तो इस बारे में बात नहीं करना चाहता हो। इब उन्हें क्यूकर समझाऊं? इब हाथ पकड़ के उसने जबरदस्ती बैठा दूं, जबरदस्ती करण लाग जाऊं उसकी गेल्या, धमकाऊं, खुरकाऊं उसने जवान बालक ने। ना, ना, नू थोड़ी बालक समझा करे। अपना टाइम और था, इन बालकां का टाइम और सै। आजकल है ना, माँ बाप बालकां के साथ दोस्त की तरियां रहे हैं, ठीक है? आप भी उसके साथ नू ए रहो, अपने मन की बात बता देगा। थमने ब्याह करण तै पहले उसतै पूछी थी के तन्नै छोरी पसंद है या नहीं? सारे काम होए थे उस टाइम पे, तो मैं न्यू बोल्या, मखा भाई देख ले। हाँ। फोटो देख कर न्यू बोल्या, ना बाबू, जो तू करेगा मेरी खातर, फैसला जो लेगा मेरी खातर, वो सब ठीक होगा। तन्नै हाँ कह दी ना, अर तो मेरी भी हाँ ए सै। उस टाइम पे तो इसा सरवण पाक गया, फिर पाछे इसके बेरा ना के बिल्ली छींक गई। कती ए कोन्या मान रहा ना बात नै। इब मैं न्यू सोचूं हूँ, बहू तै बात करके देख लूँ, उसनै समझा दूँ। पर लेकिन तू बता भाभी, बता, सुसरियां का बहुआं गेल्या बात करना ठीक कोन्या रहता। आप छोरा तै ही बात करो, टाइम बदल गया बहुत घणा, अर बुद्धि फिरती हाण देर ना लाग्या करे। इब और के बुद्धि फिरेगी इसकी, मन्नै न्यू बेरा कोन्या ना इनकी झगड़े की वजह के सै। इस बहू नै तो किमे कही कोन्या होगी, या तो मैं भी जाणू सूं, या तो बहुत शरीफ सै, लेकिन यो के चाहवै सै, मेरै वा बात समझ में ना आती। किमे बतावै मुंह फोड़ के जब मन्नै बेरा पटै। इब यो बतावै कोनी यार, उस बहू तै थम पूछ नहीं सकते। इब लुगाई हो घर में, तो 100 सवाल पूछ ले बहू तै। इब मैं जब बात न्यू तुम्हारा कालजा कुटर कुटर करता हो था, मन्नै टाइम पर टूक, मैं न्यू कहूँ, स्यामी रोटी धरी रह है अर मन्नै भूख नहीं लागती, मेरे घेटुए तले टूक उतरता ए कोन्या। इतनी चिंता रहे है, इतनी टेंशन, किसके आगे बताऊं, किसके आगे मैं उल्टी गेरूं अपने भीतर की। जब जाके आज मन्नै तू दिखी है ना, तो मेरे न्यू होया, मैं कह ले भाभी तै तो बता ए दे। इब जाके कित हलवा होया हूँ। इब तू बता मैं के करूँ और के जा। न्यू तो के कर सकां हां, ल्यो आप नहीं बात कर सकते बहू तै, तो मैं बात करूंगी, पूछूंगी, बेटी के बात सै, कदे दोनों में लड़ाई होती हो रोज की रोज। आजकल किमे बेरा कोनी ना, के वा किमे कहती हो और वो क्यूकर चालता हो। बहू तै तो एक दिन मन्नै भी थोड़ा हल्का है, सारे बूझा था कि बेटी के बात होगी, क्यां तै थारी आवाज आम थी कमरे में तै, कोई रोला झगड़ा हो रहा है, के बात सै? ना बाबू, इसी कोई बात ना सै, वो तो हम आपस में थोड़ी ही कोई बात कर रहे थे, तो उस बात के थोड़ी ही जद सी शर्त शर्त ला रहे थे, फिर मैं जीत गई थी, जा तो थोड़ा हो चंगर रहा था। बेरा ना बात वा भी ढाल घुमा गी, जणू कोई बात तो ना हो। बहू बहुत सही आ रही है थारे, संस्कारी है, बढ़िया घरां की है वा, जा तो किमे ना बताती। कोई ना, मैं बात करूंगी उसतै, थम चिंता ना करो। तेरे तै भी कोन्या बतावै है, मैं बहुत अच्छी तरियां जाणू हूँ उसनै। अर तू छोरे तै बूझेगी, मन्नै बेरा है, अर छोरे तै बूझेगी, उसनै पक्का हो सक जागा उसका, मन्नै तेरे आगे बताई, वो फिर वो बहू की गेल्या लड़ेगा। अर तन्नै बाबू आगे कुछ कही होगी। ओहो, के बेरा कोनी पाटै है, एक गाल में रहवां जब आवाज आवा, सारा बेरा पाटै है। अर फिर हम तो ऊं भी बड्डे बूढ़े हां। कदे उल्टा दा पड़ जा। दे भाभी, तू उसनै किमे कह, फिर वो आके मेरी गेल बता दी है। ओहो, थमने कलेश ना करे छोरा, मैं आप बात कर लूंगी उसतै, ठीक? जिस तरियां तै अपना मन मेरा आगे थमने खोल्या है ना, तो उस तरियां मैं उसतै बात कर लूंगी। थम इस बात की चिंता ना करो कि वो थमने कलेश करेगा। ठीक सै, देख लिए। तू बता, तेरा पां पूं में गट्टा में दर्द रह था, सोई साई आई रहा करती, ठीक सै के? मालिश करवा ल्यूं हूँ अर दवाई ले ल्यूं हूँ, के करूँ? फिर तू मालिश करे है, दवाई ले है, तू इब जाकर उड़ै गोस्यां पै जा बैठेगी, उन्नै उल्टा पलटी करेगी, पाथेगी, तो 2-2, 2.5-2.5 घंटा थी उड़ै गोबर के ऊपर बैठी रहे, हेल के ऊपर, ये तेरे गट्टे ना सूजेंगे तो और मेरे गट्टे सूजेंगे तो के? के करूँ, घर के काम भी तो जरूरी है। वा बहू बेचारी लागी रह है अकेली, नू भी ना देख सकती, मैं खाली घेर का मैं संभाल लूंगी। नू है ना, आजकल बहू राखणी हांसी खेल ना है। ठीक सै तै। हाँ। जा। थम कित जाओ थे? मैं थोड़ा न्यू सोचूं था कि मैं घर में के करूंगा, दिमाग में वही बात थी। मैं जाके उड़ै बैठक में पाले आली में थोड़ा ताश तूश खेल आऊं, माड़ा हा जी नून तन्यून हो जाए। ठीक सै, घणा दिमाग पर ना लिया करो बातां नै, कोई बात कोनी, धीरे धीरे समझ जाएंगे बालक सैं ऊं भी। जिस तरह जिम्मेदारी पड़ेगी ना, आप इनकै अकल लाग जाएगी। ठीक सै, राम राम भाभी। राम राम। ठीक सै भाई, या समझा दे, अगला समझ जा, मन्नै तो और के चाहिए। एक बात सै। पूछना तो चाहिए पहले मन्नै। अच्छा। पहुंच जा पहले तू। आधा घंटा हो गया मन्नै खड़ी नै अड़ै। के चाहवै तू? हर बार बाट दिखावेगा? मतलब कोई तो छोरी बाट दिखाया करे, और अपना मामला में उल्टा ही सै, हमेशा मन्नै बाट देखनी पड़े है तेरी। रे पागल। पागल के, बात तो या है ना कि प्यार तो मैं करूँ हूँ, आप थोड़े ना प्यार करो। जो आप प्यार करते तो आप इतनी बाट थोड़े ना दिखाते। फिर वो प्यार ए क्यों होया जो इंतजार ना कर सका? यार, किसी बात करे है, इंतजार तो मैं पूरी जिंदगी कर सकूँ हूँ तेरा, और करण भी लाग रही हूँ। बस मन्नै तू बदलता दिखा है, मन्नै इसा लगण लग गया कि तू बदलता जा रहा है। पागल हो रही है के तू? क्यों बदलूंगा भला मैं? और के, तेरे पास तो बढ़िया रीजन रहा यार बदलण का। घर में तेरी बहू रही, तन्ने मेरी के जरूरत है? तू उसने बीच में ना ल्याया कर यार खामखा में, ठीक है? मैं तो बीच में ना ल्याऊं, लेके तो तू आया है बीच में। नाम नाम की है घर में वा, सिर्फ काम करण ताईं। समझ में आ गई बात? अच्छा, एक बात बता, इसते बढ़िया तो फिर घर में नौकरानी रख लेते, ब्याह करना जरूरी था के? फिर इब घरक्यां ने कर दिया, इब कित बड़ूं मैं? हाँ, सही है, सपना दिखाया मेरे तै अर ब्याह कर लिया किसी और तै। यार, तू मेरी मजबूरी भी समझ, सारी हाण ताने ना दिया कर मन्ने। मजबूरी समझ रही हूँ ना हरीश, जब मैं तेरी गैल खड़ी हूँ, नहीं अब तक चली जाती तन्ने छोड़ के। फिर बार बार पे ये ताने ना दिया कर तू मन्ने। हाँ, तो एक बात तू भी सोच ले, छोरा की कमी ना है, कदे तू न्यू सोचे ना कि इसने और कोई मिलता कोनी, बस बात प्यार की है। मेरी बात सुन ले, ये फालतू की बात नहीं करदे मेरे आगे, बता दिए तेरे बस तेरी यही तो बात मन्ने अच्छी लागे है। हाँ। अच्छा, न्यू बता, शॉपिंग करण चालां आज? चल। यही तो, मतलब कदे मना करना भी सीख लिया करे। मना क्यों करूंगा? फिल्म और दिखा के ल्याऊंगा तन्ने, सन सिटी मॉल में ले चलूंगा। अरे बेरा है न्यू तो, अब इतने रुपये कमावे है, किस काम आवेंगे वे जब मेरे पे खर्च ना करेगा तो? टेंशन ना माने तू, तेरी हर इच्छा पूरी करूंगा। मैं तो टेंशन ना ले रही, बस उस दिन की बाट देखूं जब तू मेरे गैल ब्याह करेगा। यार, एक बार तलाक तो हो जाण दे, तू बार बार ना ब्याह नै अड़ा कर बीच में। ये मैं तेरा हूँ, तेरा यकीन कोनी के, कुकर विश्वास होगा तन्ने? चल ठीक है, मैं तेरी पर्सनल लाइफ में कदे ना पड़ूं, ठीक है, शायद तेरी किस्मत में वा लिखी हो, पर अपना प्यार का आगे ना, उसकी दो कौड़ी की भी औकात कोन्या। मेरे ऊपर भरोसा रख, इस किस्मत ने तो है ना, नू पलट दूंगा मैं। यार हरीश, सही में तन्ने ये चीज मजाक लागे है, पर मैं तेरे बिना ना रह सकती। बहुत प्यार करूँ मैं तेरे तै, तन्ने बेरा है, इतनी बार मेरे घर का मेरे पे प्रेशर डाला है कि मैं भी ब्याह कर लूँ, पर ना, मैं अपना वादा पे खरी उतरी हूँ, मैंने ब्याह ना करना। जब तू मिल गया तो ठीक है, ना तो मैं जिंदगी भर तेरा वेट करूंगी। नू बता, मैंने किसी चीज की कमी छोड़ी है आज तक? कमी तो ना छोड़ी, पर तन्ने बेरा है, हर टाइम पर हर चीज की जरूरत हुआ करे। अर लाइफ में लाइफ पार्टनर ना हो तो लाइफ अधूरी रहा करे। तो यार मैं हूँ ना, तेरी हर इच्छा पूरी करण लाग रहा। तू जिस टाइम बुला उस टाइम मैं भाज्या भाज्या आऊँ। कितना इमरजेंसी काम हो मन्ने, तन्ने किमे चीज तै मना करदा हूँ? बस इसी चीज का तो भरोसा है मन्ने तेरे पे कि तू मेरा साथ कदे ना छोड़े। तेरी हर छोटा तै ले बड्डा की ख्वाहिश पूरी करूँ मैं, ठीक है? इब इतना यकीन नहीं ना, तो फिर हो भी कोनी। यार, एक ना जरूरी काम था। देख, मेरी सारी फ्रेंड धोरै ना आईफोन सै, और मेरे कन यो। कोई बात कोनी, टेंशन ना माने तू, नया आईफोन दुआऊंगा, ठीक है? पक्का? जमा पक्का, डन। कहेगी वो ही दुआ दूंगा। अच्छा। और बल्कि थोड़े दिन डट जाए, नया मॉडल लॉन्च होगा, वो लिए। 16 ही तो है, और कौन सा मॉडल लॉन्च हो गया? अरे वो आओगा दूसरा, मेरे ध्यान में कोनी ने, ये जो करा करे थे रवि और। अच्छा। हाँ, वो लिए तू। वो तो महंगा होगा फिर तो। मैं हूँ ने, तन्ने के टेंशन है बता? वो तो मन्ने बेरा है, तू किसी चीज की कमी ना छोड़े। चलो तो फिर। आ जा। इसका भी जमाए गिद्दा चढ़ गई। चंपा। हाँ ताई। आए बहू, सारी हाण काम में लागी रहे, दो घड़ी बैठ भी जाया कर। ताई, कितना टाइम लागे? सारी हाण घर का ए कोनी सामड़दा, कदे किमे, कदे किमे। हाँ। लागी रहूं, न्यू करदी करदी तो उठ जियो, न्यू करदी करदी सो जियो। या बात भी साची है, अकेली हूँ रह गई तू। यही तो बात है। ना तो ननद, ना सासू। हैं? ना देरानी जिठानी, के करूं? हाँ, देख, जिसका ना हो ना, वो तो नू सोचे म्हारो होनी चाहिए। हम नू सेवा पानी करते, नू मिल के काम करते, बतलाते हैं दुख सुख की। और जिसका हो ना, उनकी कदर कोनी। सही कह ताई, इब मैं तो न्यू सोचे जाऊं, मेरे देरानी हो अर या जिठानी हो अर रल मिल के दोनों बेबे काम करां अर सासू अर तो मैं आगे ले बतला के चालूं अर सुख दुख की बांटूं अर खुद की बताऊं अर पूछ के काम करूं अर बड्डा का हाथ हो नी सिर पर जद तो और का विचार चाले जाए करते। या तो है। हाँ। बड्डे बैठे हो तो सौ तरिया की बात कर लेवे। सौ तरिया की सारी सूझबूझ दे दे, उठ बैठ दे दे। हैं, इब थारे बरगियां का सहारा है, इब बड्डी तो ताम ही हो अड़ोस पड़ोस में। के कराए, राम जी ने तेरे सासू तै अपने धोरै बुला लिया। बेचारी इतनी दुखी हो गई थी वा तो, इसी बीमारी लाग गई उसके तो, बेरा ही कोनी पटा। ताई, बीमारियां के बेरा पटा, जितने कर्मां में लिख राखे हो सुख दुख वे तो आवेगे। हाँ। और जितने सांस लिख राखे उतने ले जाओगे। म्हारली देख ले, आगा आगा काम में लागी रहूं उसके, फिर भी नू ना पूछे के माँ इब रोटी घाल दूं के, भूख लाग रही के ना लाग रही थमने। आपे कहनी पड़े है, 11 बज जा है सवेर की रोटियां ने तो, हैं? के ताई, उसके काम में तो बरकत ही कोनी। चलो, मेरा जेठ भी ठीक है, कुछ कोनी कहंदा। हाँ। सुथरा काम चाले। क्यों ना म्हारे कानी रह जाया कर तू, मेरा भी सहारा बन जे, हैं? ना ही। घर में बैठी दिखे बड़ी। उनके और आग लाग जाएगी, म्हारी थू थू करवाओगी, नू मन्ने गाली देंगे वे। थू थू के होती, कदे उरा आ जाया कर, कदे उड़ा रह जाया कर। न्यू तो है कोनी भी जमाए दूर गया बाप, और कुड़ुम्बा का तो काम है। अर मैं तो नू सोची जाऊं हूँ के ले, इसने बोलण का मौका ना मिले, यो काम भी कर दूं, यो काम भी कर दूं। हालांकि मेरे गोड्यां में घणा दर्द है, हैं, फिर भी दवाई पाणी लेके ना अपना चाली जाऊं हूँ। उसने है ना बोलण का मौका नहीं देती मैं, लेकिन वा मानती नहीं। ताई, तो न्यू करया कर, नहीं करया ही ना करो। ना ये, नू अच्छा भी कोन लागे। अच्छा तू बता, तेरा सुसरा मिल्या था मन्ने, के बात होगी? अरे इस तरह बोले कोनी के ढंग ते? ताई के बताऊं, तने बेरा ही है सारी बातां का। वो कोनी बोल के राजी, बेरा नी के हो रहा है, सब दिन गुमसुम सा रह जाओगा। ए, उसते पूछ, क्याहे की चिंता हो उसने, हैं? कोई बात हो मन में उसके, किस बात की चिंता, नू पूछ ले बेटी। देख, कदे मन की मन में लेके न बैठ जा रही हो, गुमड़ा सा इसका पाक जा, तो भी अच्छी बात ना है। तू ये पूछेगी और कौन पूछेगा? मेरे गेल तो बोलता ही कोनी। आओगा, रोटी खा लेगा, नहा लेगा, सो जाएगा, उठ के फेर चले जाओगा। पूछूं तो गल में घल जे। बोले, मेरा आण जाण पर रोक मत लगाया कर, टोक्या ना कर मने। न्यू बता ताई, घर में तो मैं ही होगी, मैं ना पूछूंगी तो और कौन पूछेगा? ये पूछे तो तू हैगी। फिर वाए बात सै, नू कर, नू मेरे तो ढंग सिर क्यों नहीं बोलता? के कमी है? कोई कमी लागती हो, हैं? तू ढंग से ओढ़ पहर के ना रहती हो, या खाणा पीणा तने बनाणा नहीं आता हो, या तेरे घर के की साइड ते नाराज है वो, कोई तो बात होगी। कोई बात हो, कोई कमी हो तो सुधारे जावे। बिना ए बात, बिना ए काम, इस तरह मुंह बनाए राखे, तो मेरा कौन आगे पीछे बोलणिया? एक उसे ते तो बात कर सकूं, वो ही करदा कोनी। बात तो उसकी गलत है बेटी, तेरा सुसरा भी बहुत भुंडा मुंह बना रहा था। ये बुढ़ापा में बताइयो, बेचारा अकेला हूँ रह गया है, यो किसने कह, यो तो हमने देख देख के हूँ दुखी रह है। ताई, इसकी भी के बस की बात है, बतेरा केवे तेरा बेटा ने, फिर सुनदा तो कोनी वो। कौन सी हवा लाग रही है इसके? के बेरा, मैं के बता सकूं, बस मने तो न्यू बेरा है, मेरे गेला कोनी बोलता यो। ये लुगाई नु कहा करे, लुगाई जो कहे ना वो कर दे। के कौन सी माटी की बन रही है, तू इसके मन की नहीं जान सकती। ताई, मन की जद जाण्या करे, जब मन की बतांदा हो आदमी। रूसी आओगा, सवेरे आपका काम करेगा और फिर बाहर निकल जाएगा, शाम ने खा के रोटी फिर सो जाएगा। कद बोलूं मैं? बोलूंगा तो फोन पर लागे रहेगा, मने काम है बहुत घणा। के बोलूं मैं? बता भाई, नू के फिर जीना है, मरना ही दिखे है नू तो। मरना के ताई, बस मैं तो दिनां ने धक्का दे रही हूँ, कर भी के सकूं, जा भी कोनी सकदी, माँ बाप गरीब रह गए। ना बेटी, तू तो भले घर की है, तू तो अपना फर्ज निभा, जाना क्या ना है, अपना उरे रह। आज नहीं काल। न्यू कह दे भी मैं पसंद कोनी, तो भी न्यू लागा भी मैं पसंद कोनी। कुछ फूट के तो बता दे। शकल सूरत का के, काम का प्यारा होया करे इंसान, चाम का प्यारा ना होता। इसके या बात क्यों ना समझ में आती? कोई सुथरी हो, हैं, और कदर नहीं करे, कति भी जात नहीं पूछे, फिर के करेगा यो? बस इसी आनी थी इनके, मैं आगी भला करते। जब्बे तो इनका हवा लाग रही है, इनका के इस छोरा के ही लाग रही है। तेरा सुसरा तो बहुत बढ़िया आदमी है। मेरा सुसरा तो बहुत अच्छा है। हाँ। टेम टेम पर न्यू पूछेगा, बेटी किमे चीज की जरूरत हो नी तो बता दिए, किमे ल्याणा हो तो बता दिए। इसने है ना। क्यों, वो भी आपका बेटा ने अच्छी ढाल जाने, क्यों उसके गेला भी कोनी बोलदा वो। बता भाई, यो एक टिंगर से, यो ही ढंग का कोनी सा, शर्म आनी चाहिए। आज का टाइम में जल्दी ब्याह हो भी कोनी, हैं? आ रही है, नु कह, उसकी कदर कर ले। ताई, छोड़ इन बातां तो, म्हारला तो न्यू ही चाल ले जाएगा। अच्छा, न्यू बता, मेरी ननदा कानी के ज्ञान है? आ रही थी के सुमन? और इब छुट्टियां में रह के गई है, छोरा हो रहा है, 1 साल का होण पे, कहो थी जन्मदिन मनाऊंगी। मन्ने तो सुनी थी भी आ रही है, फिर म्हारे कानी कोनी आण दी तै। ए, कोन्या, उसका बटेऊ ना छोड़े कई दिन। और नू कह दे है कि माँ घर ना अकेली है, उसके भी दिक्कत रहे है घुटना में, उसकी दवाई चाले है, जा करके ना फिर जल्दी ले गया वो। फिर काम तो न्यू चालदा रहे ताई, दो घड़ी उरा आ जे रे, और आगे चल जे रे, सबके जाके आणा चाहिए। कोन्या जाण दे वो, फोन पे फोन तो टांगे राखे है वो, कदे वीडियो कॉल कर लेगा, दिखाइयो इसको, बच्चे को दिखाना, ऐसे ऐसे करना। वो बोलेगा नहीं, इतना अच्छा लागे है। फिर मखा, ए तू तो रहा कर, एसी बिना रहे कोनी यो छोरा। ठीक है ताई, किसे के कर्म तो अच्छे है जो बोल बतला के काम चाले है। इतनी कदर करे अगला इसकी। मैं तो नू कहूँ भगवान ने सही जोड़ी बना दी और नू राजी खुशी रह जाओ ये। अच्छी बात है, किसी की नजर ना लागे। हैं? नी म्हारे बरगां कड़े सुख लिख राखे है, किसी का सुख लिख राखे है, उनने अच्छी तरह निभाओ। कोई बात कोनी बेटी, सब्र राख, भगवान का घर है ना, देर है अंधेर कोनी, तेरे भी अच्छे दिन आओगे। कितना सब्र राखूं ताई, देख ली, मैं तो आई थी जद की दुखी हूँ। अरे यो तौलिया देख, यो फैला दो तो सूख जाए। ला भूल्या, मैं गेर दूंगा इसमें तौलिया। ले भाई, गेर दियो, मैं तो नहा के सीधा आड़े आ गया, और फिर आड़े पूछ के दे, मन्ने तो आड़े धर दिया, ध्यान रहे ना, दे सोसड़ न्यू का न्यू पड़या, फैला दियो तो सूख तो जाए। कोई ना, न्यू कहूँ था बाबू। हाँ। ये पैसे की जरूरत थी। पैसे कहे भाई? 20 एक हजार रुपये चाहिए। 20 एक हजार? भाई, तेरी तनख्वाह है, तू तनख्वाह लेण लाग रहा, काम करण लाग रहा। तनख्वाह लेट आओगी मेरी, और फिर जिसी आओ उसी घर का सामान ले दूँ, घर भी तो चलाऊँ, रसोई का, बाहर भीतरे खर्चे सारे करूँगा मैं। ठीक सै भाई, मैं तेरे तै हिसाब कोनी लेता, पर 20,000 रुपये, इतने पैसे तन्ने क्यां में चाहिए? जरूरत सै, किसे देणे हैं ना। भाई, फिर तन्ने लिए क्यां तै थे? सौ काम हो बाबू, जमा तू देख के घर पे हिसाब लेण लाग जी, आज तो मैं खामखां ठाली हांडूं उठाई करां। बेटा, मैं तन्ने कुछ कहता कोनी, मैं तन्ने समझाऊं सूं, क्योंकि मैं बूढ़ा माणस सूं और बुढ़ापे का तजर्बा बोल्या करे, काम जवानी करया करे। तू काम बेरा ना के करे है, भेद मन्ने पाटता कोन्या। ले है लोगां तै रपिये उधार जब बताता कोन्या, देणे हो जब तू मेरे आगे बतावे है, तेरा सिस्टम समझ में नहीं आ रहा। तो भाई मजबूरी में देखो बात बताई जा, जब काम गुरड़े जा, तो मन्ने के जरूरत है तेरे ती परेशानी देण की? इसी के मजबूरी हो पड़ी थी भाई, एक तन्ने दूसरे पुराणे माणस धोरे 20,000 रुपया हाथ उधारे ठाणे पड़ गए, तन्ने बाप को बताणा भी ठीक नहीं समझा। इसा के भाई मैं कुछ कोनी रे तेरी खातिर इस घर में, आखिर मैं घर का मालिक सूं, इस घर के हाण लाभ, ऊंच नीच, हारी बीमारी सब के मेरे ते जुड़ रहे सै, अरे इतने जीऊं सूं इतने जुड़े रहेंगे। तो फिर मैं के नाटूं सूं, फोन खो गया था, फोन लेणा पड़या बता, 45,000 तो फोन ल्याया था। भाई, मेरा फोन देख्या सै ना, देख, वो चार्जिंग पर लाग रहा। कै रुपया फोन सै, मात्र 2200 रुपया का फोन सै। 4 दिन ती उसकी बैटरी कित कोना जाती है। तेरा तड़के मिला होता है भी बंद पाओ, सांझ ने मिला होता है भी बंद पाओ, आए पाछे बूझो, तो बैटरी खत्म हो गई थी। ओ बाबू, डट जा। यो 2200 रुपया फोन लेके ऑफिस में जाऊंगा मैं? 70 काम हो फोन में, मेल भी करनी पड़ा, व्हाट्सएप भी करने पड़ा है। अरे तो फिर 22 का बेटा, 2200 का नहीं तो 22,000 का ले ले बेटा। 45-45, 50-50 हजार रुपया के फोन होया करेंगे। बाबू, तू तेरे जमाना कोनी रे, तेरी टेम जा ली। इब मन्ने मेरा हिसाब तो चालण दे। भाई, मैं तन्ने तेरे हिसाब तो चालण ते रोकूं क्यूकर? मेरे रोके तू रोके है? आज ती ना डटे तो भाई, आज क्यूकर डटेगा? दे दे, ले, गण लूंगा मैं। क्यों भाई, मेरी क्या आंगली हाथ थूक खत्म हो गया, तू गण लेगा, मैं ना गण के दे दूं। कोई बात कोनी ना, ठीक है। ठीक सै भाई, बढ़िया है। जितने थे सारे के सारे टोर लिए तन्ने। इस खुली आजादी का नाजायज फायदा मत ठाओ मेरा बेटा। बाबू, तनख्वाह मिलेगी जी, सारे लेके दे दूंगा तन्ने। भाई, मन्ने कोना चाहिए तेरी नौली, अपने धोरे रख, मेरे धोरे मैं किते की मैं बरदा तो कोनी, नशे पते करदा नहीं, जुआ मैं खेलदा नहीं, बता। ते फिर आज की जाण लाग रहा तू एतवार ने छुट्टी आले दिन, नहा धो के पट्ठा ने बात है। काम सै ऑफिस का काम, तो बाहर जाणा किते। तेरे ऑफिस के काम और बाहर के काम मन्ने नहीं बेरा भाई कितने एक सै। ले हर कदे ऑफिस के काम ने अड़ा दे, कदे बाहर के ने, और किस जगह कोड भावगा के मैं बताई तन्ने। भाई, इन आंगलियां ने मत खाया करिए, तेरी ये आंगली क्यों इन्ने छोटी करण लाग रहा है, आधी होली काट काट के। किम्मे कोनी कसरी बाबू, ठीक सै तो। तो जागा कित अर कोड भावगा, मन्ने बता जा। 9:30 बजे ती आऊंगा। 9:30 बजे ती आओगा, मोटरसाइकिल पर जा सै, है ना? हेलमेट ले जा। किमे जरूरत ना हेलमेट की। अरे भाई, जरूरत तन्ने कोन्या भाई, जरूरत मन्ने सै। अर तन्ने हेलमेट की जरूरत ना हो, पर मन्ने जरूरत तेरी सै। हेलमेट ले जा, ले। थोड़ा सा अंधेरा होण दे, किमे कोन दीखता, लाइट लागे सीधी इसके माथा मारे। अरे तू फेर इस शीशे ने हटा लिए, अरे ऊपर चढ़ा लिए मेरे यार, किमे दिखे भाळेगा जब चलावैगा। अरे यो सिर सै ना, शरीर का सब तै बोदा माजना का सौदा होया करे। यो सिर ऊं लागे है मजबूत सै, लेकिन लागते इसमें सारा कंप्यूटर सै भाई, इसमें चोट बैठ गई ना, कुछ नहीं सै फिर। एक बात सै बाबू। खामखा न्यू बटनां ने न्यू चश्मुद करे जी, जबान भी नहीं हालेगी, जै इसके किमे हो गया तो। पहले मोटरसाइकिल पर जाऊं, ग्लाइडर कोन्या उड़ाऊं मैं। अरे तो मोटरसाइकिल पे जरूरी होया करे, ग्लाइडर पे जरूरत ना है। हेलमेट पहर के भी ग्लाइडर पर तै पड़ गया तो हेलमेट उसने बचा लेगा। अरे रोड के ऊपर मोटरसाइकिल रपट गया, माणस पड़ गया तो उसने तो बचा लेगा। कित्ते को बचाव नहीं हो ना, मैं इसी 100 पर चलांदा, घणा ते घणी 70-75 चलाऊं हूँ। 70-75 थोड़ी हो जाए, 40-50 तै ऊपर मत चलाया करे। घणा पंजा, तेरा इतना पंजा भारी है, मैं बहुत अच्छी तरियां जाणू सूं भाई। दुनिया चाले है, अर कोई पी के चलावे है, अर कोई नींदां में चलावे है। मोटरसाइकिल आले ने गाड़ी आले देखते ना, अर गाड़ी आले ने ठेले आले देखते कोन्या। मार के डगर कोई जांदा रहेगा, बेरा ना कितनी माणस घिसटते जा सैं, बेरा है तन्ने आजकल? मैं तो बिना पिए चलाऊं। तू पिए बिना चलावे है, किसे और का तो कोन्या बेरा। ये भीत का तू सर मारेगा तो सर तो तेरा फूटेगा, भीत तो उड़े खड़ी है। ओ बाबू, डट जा। जिस दिन लिख राखी होगी ना, मरणा होगा। आड़े बैठे बैठे दोनों बाबू बेटा मर जाओ, बिजली पड़ ओ भाई, डट जा, मरण मारण की बात सुन ले भाई। फिर? इन बातां ने छोड़ दे, तू मन्ने जिक्र कर दिया भाई, मैं इतना राम रुखाळा, इतना किमे कोनी। अच्छा भाई, मैं गलती मानू, तू स्याणा, मैं भाई बेहूदा। भाई तू एक काम कर, खर्चा कर ले, कोई बात ना, लिया फोन और महंगा लिया चाहे, पर बेटा कम तै कम अरे अपने घर ने तो संभाल ले, तेरा घर तो कम तै कम बसा ले। क्यां खातर रोले राख्या करे तू सारी हाण उस बहू की गेल्या? बात सुन ले बाबू, मन्ने चाहे पैसो आओ कोन्या, ठीक है, उसका टेटो जीभ कोनी पड़े। भाई चाय पे वो बांदरी है, चाय पे। मन वो बांदरी तो ही भूंडी सै। कुछ कोन्या। म्हारा रोला इसे बात का सै। कुछ कोन्या कहती वा, मतलब सारी 1% भी बोलती नहीं सुहांदी फालतू वा। फिर भाई गूंगी हो जा वा। गूंगी नहीं हो तो हिसाब सिर तो बोल ले आदमी। के हिसाब सिर ना बोलती बात ने? ले यार, सबने खावण पावण ना, सारे तरफ ये झोट बगाए तने मेरे गोज में, तो मेरे हाथां में तो खोस लिया, और मन्ने तू घुड़का के बोलण लाग रहा, तू मेरी माने सै? तड़के 5 बजे उठ के मेरा फोन की डॉक्टरी करण लग जा है। माड़ी आँख लगदी, दिन में लेट जाओ जी, फोन ना ठाओगी, फिर कानूं ने बताओगी, यो किसका मैसेज आ रहा है, ये किस तै बात हुई थी, यो किसका नंबर है, क्या तो करे इतनी इंक्वायरी, गुलाम अरे, इंक्वायरी ना करती, वो फोन छेड़न लग जाता, के बात होगी, अगली धोरै फोन कोन्या, जा करके तेरा फोन लेके बैठ जाती होगी। और तन्ने किमे गलत ना कर रखा, उसमें किमे गलत है कोना, तो डर क्यां तै रहा सै? मैं तो सत्तर ढाल के काम की चीज सै, बता, किमे डिलीट हो गया तो कागज कंपनी मुश्किल हो जाएगी। तो अपने का लॉक लाए रखा कर तू। लॉक लगाओ तो उस बड़े कोनी पसंद दे, बोला फोन का लॉक लगा रखा, अपना घरा फोन कर दे सै। भाई तू थोड़ा शर्म ता रखे बेहुदी ने। भाई डट जाओ, माड़ा ही जबान का लॉक ला लेते, फोन न खुला छोड़ लिया कर। ये बेहुदी सेहुदी कहना कोई अच्छे खानदान के बालकां की निशानी नहीं सै। इसा मारूंगा, जाबड़ा हल जाएगा। तो मेरा को उसका फालतू का जिक्र ना करया कर बाबू, बेमतलब में। वैसे जिक्र कर दिया, बाज लिया नु है, हेलमेट लेके गया कोना, काल ने किमे हो गया, और तै न्यू कह देगा, अक लड़ा रखा था जाते। सारे बरसात में गिल्ले हो गए, के ले जूं बिनगा है, आई थी तो लेण खातर। इन ते तो कोई आरा कोन लागदा, मन लागे ताई बाला को ही ले जाना पड़ेगा एक तांसला, न्यू तो काम कोनी चाले। भाभी। हाँ। भाभी राम राम। राम राम। ठीक हो? हाँ भाभी, मैं ठीक हूँ, आप बताओ। मैं तो ठीक हूँ। और के बात, घेर कानी किस तरह आया, घर कानी आ जा यार। भाभी, मैं जाण लाग रहा था, देखा तो आप लाग रही थी उरे, तो मैं चलो भाभी से बात कर लेऊँ। चलो अच्छी बात है। और घरां सारे ठीक होगे, परिवार में ठीक होगे? म्हारे तो ठीक है, आप बताओ। ठीक है म्हारे भी। ठीक है। हाँ, कति मौज है। ठीक तो कोनी भाभी। क्यों, के बात? बात म्हारे के हो रहा है? मैं बताऊं बात। बोल। वो हरीश है ना थारा हरीश? म्हारा हरीश? हाँ। क्या हो गया उसका? वो किसी छोरी के चक्कर में पड़ रहा है। तेरा दिमाग तो खराब है। हाँ, देखा, मिर्च की ने, सच तो कड़वो लागे है। मन्ने देख्यो जब ये तो बताऊं मैं। तेरा गलतफहमी हो रही है, ठीक है? कम से कम बोलण तै पहले सोचना चाहिए, किसके बारे में कहण लाग रहा है। वो मेरे गेले ही राजी कोनी बोल रहा, दूसरे गेले के बोलेगा? भाभी, वो तेरी गेल राजी ना बोले, जब ये तो बाहर राजी राजी डोले है। देख अमित, तन्ने और बात करनी है नी तो सौ बर बतला ले। ये फालतू का जिक्र है नी, मेरा आगे ना करे। तो भाभी, मैं इन बातों में विश्वास कोनी करूँ। एक बात बता, अगर जब मैंने ये बात ना करनी होती, फालतू की लागे मन्ने, तो फिर मैं क्यों आऊँ तेरे कने? और दिन मैं कोनी आया, लेकिन मैं न्यू सोचूं, कोई गलत रास्ता पे चल रहा है, तो बढ़िया पहली बार सतर्क कर दियो जाए। अच्छा, तन्ने कड़े देखे? भिवानी। किन्ने की है वा छोरी? अब इतना के मैं उनकी पतरी देख के आया हूँ, एक बार कोनी देखे, तीन बार देखे, तीन बार। अरे वा ए वा छोरी? वा ए छोरी रे। मोटरसाइकिल पे और बैठाया हांडे है। अमित, कोई उसके गेला काम कर दी होगी, उसने चढ़ा के रोड छोड़ देंदा होगा। अच्छा। और न्यू क्यों चढ़ावेगा वो किसे ने? अच्छा, कैफे में फिर के टिंडा लेने जा है? देख, मैं कोनी मानूं, तू किमे कहे जा जी। देख ले भाभी, मैं तो तेरे भला की कहूँ हूँ, अगर जे तने ना जचे तो मत जचे। तू मैं की बता, कर सकूं? तने और कोई काम कोनी के? कदी तू किसे के बारे में कह दे, कदी किसे के घर में जाके तू जूत बजवा दे, इब तने म्हारला घर पा गया के? क्यों, तने ताई बाला लगा रखी होंगे मैं? और के, उस तै घाट भी कोनी तू। क्या का घर पड़वाया, क्या को देख लियो तने भाभी? तेरा खुद का तो बसदा कोनी, हैं? ये बुड्ढा हो गया, क्यों ना ब्याह करवा ले? करवावे कोनी भाभी तू। न्यू ना बस्या करे घर, जिस तरह तू औरां घर में आग लगावे नी, तो तेरा घर किस तरह बस जाएगा? भाभी देख, मैं कहीं के घर आग लगाण कोनी जाऊं, जो सच्ची बात है ना, मैंने वो कही है। मैं के सच्ची है? तू सुथरी बात कोनी बतांदा कदे भी। वो कोटा में जद रुक्का लाग रहा था, वो ले जाओ और वो ले जाओ, वा बात कोनी बताई तने? तो भाभी, मैं देख, ज्यादा बीरबानी तै बातचीत ना करया करूँ तड़का ने, मन्ने लोग गलत समझ लेंगे। अच्छा, इब तने सही समझेंगे, बड़ी सुथरी शिक्षा देण आए है, हैं? पता की बात बताई तने तो। कोई बात ना भाभी, बुरी लाग रही तो बेशक लागी जाओ, थोड़े दिन बाद अपने आप सामने आ जाएगी, जब सब तो लाग जाओ तने। देख, सामने आ जाएगी नी, जब देखी जाएगी। फिलहाल मने मेरा आदमी पर पूरा भरोसा है, अर मने कोनी लागदा वो किते बाहर ताक झांक करदा होगा। तू मने एक बात बता। हाँ? कै बजे निकले सवेरे? सवेरे तो लिकड़ लिया टाइम तै, 7 बजे। 7 बजे? हाँ। रात में कै बजे बड़े है? 10 बजे। यो कौन सी ड्यूटी आ गई उसकी? के बात, ओड़े बतावे कंपनी का काम रहवे, सारा का जाए पाछे वो संभालना हुआ के, मने तो इंग्लिश आंदी कोनी। कुछ भी कुछ ना संभाले, 8 घंटा की ड्यूटी है और सुबह 7 बजे तक रात का 10 बजे तक में कितना टाइम होगो? 12 घंटा ते भी ज्यादा हो गए तो। अच्छा। हाँ, 8 से 8 भी 10, 12 घंटे हुए हैं। के तो ठीक ही है, पर कोई एक्स्ट्रा काम कर दोगो? कोई ना भाभी, तन्ने जी कितनो ही समझा ले, तेरे समझ में कोनी बैठे, तू है भोली। अच्छा न्यू बता, ताई को के ज्ञान है? पीछे सी बीमार हो रही थी वा। ताई तो ठीक से, कति टकाटक होगी, अब तो दवाई दिवाई बढ़िया डॉक्टर कने ते। अरे वा तेरे रिश्ते की बात चल रही थी कि मिसल ना बैठेगी कोनी? ना मेरे भाभी, के बेरो ऐसी जैसी बात मैंने तेरे तो बताई, सच्ची सच्ची कहीं ना बुरी लागी होगी। और वह ने भी आके मेरी काट कर दी, यो तो नू करे, यो तो नू करे, वो लो रिश्तो ही टूट गयो मेरा तो। टूट गयो के? अरे तो कितनी राजी हुई है भाभी, तने शर्म कोनी अच्छी बात हुई। है, तू इतनी राजी हो रही, तू मेरो रिश्तो करवावे। तो मैं जदे तो अच्छी बात कही है, इब मैं रिश्तो करवाऊंगी तेरो। इतना बढ़िया घर में, इतनी बढ़िया छोरी, एक नंबर की, सुथरी, सुशील, समझदार। सच्ची बता। मेरे चाचे की छोरी। हाँ? हाँ। सही बता दे। सही में। फिर मन बेरा है, तो है तो सच्चा। सच्चा। सारी हाण झूठ कोन बोले। कोई एक आधी बात झूठ लिकड़ जाए तो कोई किमे कह कोन सकता। ना, वे भी कोनी निकले। देख ली, इधर विश्वास हो जाए, तू पहले मेरो रिश्तो करवा, फिर देख। ठीक है। फिर मैं तने वो की पेंड की खबर दूंगा, देखी। चिंता की कोई बात कोनी, मैं कल घर आ जाऊंगी नी, जब तेरी बात पक्की करके आऊंगी। करिए, लेकिन भाभी एक बात ध्यान रखिए, कि तू मेरो घर बसवा रही है ना, तो मैं तेरे ते कदे जिंदगी में झूठ नहीं बोलूंगा। बात के ऊपर गौर करिए, मैं तो कह रहा हूँ सच्चाई में वो गलत रास्ता पे चल रहा है। और जै वजह ते आप तो वो सीधे मुंह बात ना करे, जै बंदो बाहर किते कुछ उलट सुलट नहीं करतो होगो, वो अपने घर सही ढंग से चाले हो। अर जै उलट सुलट करतो होगो, तो वो अपनी लुगाई ने तरह तरह राखे। कौन है? काम कर लेना पड़ो, क्यों बीच में डिस्टर्ब करे हमने? ये रोल पाओगा उसके। करे तो मेरे गेले वो इस तरियां ही है। फिर मेरे हिसाब ते बाहर चक्कर तो नहीं होना चाहिए। देख ले भाभी, मैं तो बता दिया, अब ते जचे तो ठीक से, अर जे तू मेरो रिश्तो करवाओगी ने, तेरी बढ़िया तो गुट्ठी बनवाऊंगा। देख देवर, गुट्ठी गाठी की मने कोई जरूरत कोनी। हाँ, तू कुड़ुम्बा को है, तो कुआरो भूंडो ही लागे, तड़के ने घर खाली रहवे। इब ताई भी नी सोचे, बहू आवे, घर संभाले, साबा दिन वा दुखी होई रहवे। उस कानी देख के मैं नी सोचूं तेरा करवा दूं ब्याह। और मने कोई लालच कोनी। करवा दे भाभी। अर फिर मेरी बेबे आ जाएगी, दो घड़ी उसके कने बतलाण आ जियो। हाँ। दोनों भाण भाण बतलावांगे, तीज त्योहार में कट्ठी गावांगे, खेलांगे, नाचांगे, हैं? सही से भाभी, आदमी तो बोले कोनी, बेबे नहीं गाम में या कम से कम तेरा टाइम पास तो हो जाओ। सही कहा। हाँ। ठीक से मैं चालू। टोंट मारे तू। टोंट कोनी मार रहा, बुरी ना मान ली, सच्ची बताऊं मैं। ठीक से तो मैं चालू। चाल। के तो ठीक है यो। कदे उसका सच में तो बाहर चक्कर नहीं है, जदे मेरे गेल्या राजी कोनी बोले। हे भगवान, किसे गेल्या चक्कर ना हो जी, किसी और गेल्या चक्कर पा भी गया नी तो मैं कित्ते की ना रहूंगी। मेरी तो न्यू भी कोनी सुने वो, फिर तो जमा भी कोनी सुनेगा। के करूं मैं? ना मेरा माँ जस बता दूं उसने, बाबू ने के बताऊं, वो क्यों विश्वास करेगा? ताई बाला कने जाऊं। नू एकदम तो फोन क्यों करके बुलाया हूँ तने? यार, मैं के करूं, तन्ने फोन ठाणा बंद कर दिया मेरा, ना मैसेज का रिप्लाई देता, मजबूर हो गई थी मैं। और के करती, तू बता। एकली तू तो मजबूर कोनी हो रही, मैं भी हो रहा हूँ। जे तू इतना ही मजबूर होता ना तो तू मेरे से बात करता। तू बात करना किस तरह छोड़ सका है तू? यार, सारी हाण फोन घर पर होवे है? पहले ना रहा करता के? और तेरा फोन चेक करने सै कौन, मन्ने नू तो बता दे। सारे हैं। आजकल तो बाबू भी फोन ठा ठा देखण लग गया, कित बिजी रहे है। वारे ही रह के सारयां ने भड़काओ घरां। तू तो नू कहा करता कि तू उसने कदे भी अपनी वाइफ वाली जगह ना देवे, उसकी जगह सिर्फ नौकरानी जितनी है। और इब तू के कहवे, वो तेरा फोन चेक करे, उसकी इतनी हिम्मत है? अरे मैं तो कोन दे रहा, लेकिन वा घर में तो बड़ रही सै। मन्ने ना बेरा। अरे इस तरह भी कर, मैं तेरे बिना ना जी सकती, मन्ने तेरी गैल ब्याह करना है। अरे देख, मैं अपना घर छोड़ के आई हूँ, मैं वापस ना जाऊँ, मन्ने तेरी गैल जाना है। मेरी बात सुन, पागल ना होती, बस थोड़े दिन और रह ले घर ने। बस, यही बात सुनते सुनते कितना दिन हो गया। तेरा एक के जवाब है, थोड़ा दिन और रुक, थोड़ा दिन और रुक। कितना दिन रुकूं मैं? यार, तू समझ, हर चीज का एक टाइम होवे है। मैं ही सब किमे समझूं, तेरा फर्ज कोन्या के? तू किमे ना समझे। तो यार, तू नू तो देख ले, दो दो एक जगह कुकर रहोगी, कुकर लेके चालूं तने घरां? तू नू तो सोच, तू कहण के लाग रही है, के जवाब दूंगा मैं घरां? अरे, मैं तेरे तो बहुत प्यार करूँ हूँ। ये देख। तेरी खातर मैं कुछ भी कर सकूँ। थोड़ी देर ही तोड़ना था, पहले फोन बाजण लग गया। देख, मन्ने किसी तो कोई प्रॉब्लम कोना। जे तू नू चाहवे ना कि मैं उसे घर में रह लूं, मन्ने तेरी वाइफ से कोई प्रॉब्लम कोना, उसने रहण दे इसी घर में, उसने किते ना जाणा, बस मन्ने अपनी गैल ले चाल। तू नू तो सोच, नू तो समझ एक बारी, तने के कह के ले चालूंगा मैं? कहणा के है, बता दे सब तै, कब तक छुपावेगा तू? और कह दे उससे, जब तक तलाक ना होगा ना, इतना वा इस घर में रहेगी, तलाक होते ही वा इस घर ते चली जाएगी। अरे, बहुत बड़ा बवाल हो जाएगा, चौकी थाने हो जावांगे, पुलिस बुला लेगी वा। जिबे मारे 112 फोन। ठीक सै तो, जे तने सोच लिया ना, तो फिर मन्ने भूल जा। नू समझ ले, आज के बाद तने इस दुनिया में पूनम दिखेगी ही ना। इसी बात ना करे तू, थोड़ा टाइम दे। बस, कितना टाइम दूं मैं? आज लास्ट दिन है हरीश, सोच ले तने के करना है। के तो तू मन्ने अपने साथ ले चलेगा, ना फिर मेरा मरया मुंह देखेगा। कोई बात कोनी, चल आजा। पक्का? मरण की बात ना करिए रात पाछे, मैं भी तेरे बिना कोनी रह सकता। सोच ले एक बार। तो सोच ली बे। कदे बदल तो ना जाएगा ना तू? यार, बदलना होंदा तो मैं तने इब्बे नाड़ जाऊं मैं। ठीक है, तू तो नू माना जानबूझ के कोनी फोन ठांदा, मजबूरी भी समझा कर किमे। तो यार, मेरी मजबूरी ना दिखे के तने? तने बेरा है ना, मतलब, मैं तेरे बिना एक मिनट ना रहा करती। अरे, पूरे पूरे दिन तेरा कोई अता पता ही ना रहे। सवेरे गुड मॉर्निंग का रिप्लाई शाम ने गुड नाइट का देवे है तू। काम भी हो आदमी ने। पहले ना रहा करते के यार? पहले कम काम था, फालतू बध रहा है, समझ इस बात ने। तू नू कह दे ना, तेरा जी भर गया मेरे ते। सख्ताई कर रखी थी, देख फोन बाजण लाग रहे हैं। इस फोन ने फुड़वा लेगा तू मेरे कने। ले यार, इस फोन ने बीच में। करूँ, थोड़ी देर में करूँ जी। अरे। घर तै फोन आ रहा, देख बता। देख यार, कुछ तो सोच मेरे बारे में। मैंने इतना दिन काट दिया सिर्फ तेरा इंतजार करती करती, और तू इस टाइम तू मन्ने नू कहवे है, घर का प्रेशर है, तेरी वाइफ का प्रेशर है। एक बात सोच लिए, ये मेरा गेल चालन है, उस घर में तै दोबारा लिकड़न की ना सोच लिए। तेरा जाए पाछे तेरी जिम्मेवारी हो ना घर में तै काढण की, के तरीका तै काढेगी, कुकर काढेगी तू। तू टेंशन ना ले, चाहे मन्ने किमे करना पड़ो, पर मैं तेरी लाइफ में अपनी जगह बना कर रहूंगी। किमे ज्यादा करण की जरूरत कोनी तने, बस माँ बाबू का दिल जीतना, आगा काम मेरा, ठीक? हाँ। इसे हालत पैदा करने दोनों लायक के, क्या मजबूर हो जा घर छोड़न पे। बस तो, जो तू मेरा साथ है ना, तो मैं हर मुसीबत से लड़ लूंगी। मन्ने किसी की कोई चिंता कोना फिर। मैं तो यार हमेशा तेरे साथ रहा हूँ, तेरी बात टाली है कोई आज ती? बस तो फिर। अर फोन बातचीत घाट होवे तो इसका मतलब यो थोड़ा है कि तेरा मेरा प्यार खत्म हो गया। चल तो फिर। आ जा। ताई राम राम। राम राम बेटा। कित जाओ हो? अरे दुकान पर जा के आऊँ थी, सामान लेके आणा है। के बात? मैं तो न्यू कहूँ था, सचिन ने भेज देते, आप दुकान पे जाते अच्छे लगो हो। अरे वो जा रहा था काम ते, मैं ले आऊँ, बहू जाओगी। ना ना बहू तो गी तो अच्छी लागेगी, आप भी अच्छे कोनी लागो ये तो। कोई ना, पड़ोस में ही तो है दुकान। अच्छा, और घर परिवार में सब बढ़िया? सब बढ़िया। और तू नू बता, थारी भैंस के क्यों हो गया थारे? टिक्के टाके लगवाए थमने? ताई, वो थड़ेला रोग हो गया उसके। अच्छा रे। हाँ, ठीक है ना हो रही, बहुत दिन हो गए। अरे, अब तो दूध की जगह खून निकलने लग गया था थण में से। दाऊ अपने दिखाओ भाई डॉक्टर ते, महंगी भी तो कितनी आवे है भैंस, और फिर घर का धीणा हो ना तो उसकी बात ही अलग होवे है। ताई, सारे डॉक्टर के दिखा लिए, इंजेक्शन लगवा लिया, देसी दवाई दिवा ली, गंडो करवा लियो, लेकिन ठीक है ना होण म्हारी। बेरा के निजर भी ना, बेरा के बोले है कि के हो जाए। लाग जाया करे नजर भी, तने बेरा ना, लोगां की बहुत बुरी नजर है, किसे ने देख के ना राजी कोनी होवे, किस तरह रह रही है ये। तो वो ही तो। हाँ। और बता रहा, यो थोड़े दिन पहले थड़ेला रोग भी चाल्या था ना, तो डॉक्टर नू कहे कि वो ही रोग आ रहा है हमें भी। अच्छा रे, कोई बात ना, चिंता ना करो, ठीक हो जाएगी। अच्छा, वो सचिन के पढ़ाई वढ़ाई छोड़ दी कि लागी रहे अभी? प्राइवेट जॉब करे है। अच्छा, नौकरी करने लग गए? और के। मैं कहा, भाई कर ले, और अपना कोर्स भी करे है, साथ साथ घर का खर्चा भी चल जाएगा, और बाद में कोर्स होए बाद अपना सरकारी नौकरी की देख लेगा। सही से, घर को खर्चो भी चलाना जरूरी है, नहीं खाना खातर कित्ते जाना, राशन पानी आवे। और महंगाई कितनी आ गई। वही तो। तो मैं भी अपने खेत में होके आया हूँ, लेबर खेत में देखे, पानी चला रखा था खेत में। अच्छा, अच्छा, ठीक से। बरसात देख ना आवे कोनी, मौसम होवे है, फिर अपना टप जा है नुए। इन्हें तो जी निकाल रखा गर्मी का, मैं इतनी हुमस कर रखी है जाके कोई हद कोनी। मैंने तो चक्कर से आ गए थे खेत में, पहले तबीयत अच्छी खराब हो रही है, मैं चाल घर चाल रही भी। अरे तो गैल कोई सा ने ले जाता, तेरी माँ कित गई? माँ तो वो मामा के जा रही है। अच्छा, ठीक ठाक सब? ना, वो नाना की तबीयत थोड़ी ज्यादा खराब हो रही थी, तो मैं बोले, मिलिया फिर बाद में तड़कन के भी बातचीत हो जाए, तो फिर रुकाओगी, मैं भेजी कोनी। ना, ना, सही करया थमने भेज के ना, ठीक से रहे, हाल चाल पूछ आओगी। हाँ, हाँ। वो मैंने कहा ताई, हरीश आजकल किमी सही रास्ता कोनी चाल रहा। क्यों, के बात होगी? तने किमें देख्या के? देख्या है ताई, यार, पर मैं कहूँ, मैंने वो भाभी ते भी बताई थी, वो तो मानी कोनी, लेकिन मैं फिर थार ते बोले, ताई मिलेगी, ताई ते कह दूँ। साची बता ना, के बात हो रही? मैंने तो उसकी बहुत ही बात करी थी, उसते सीधा माथा बात ना करे वो, तो के बात होगी इसी? ताई, मैंने वो अभी भिवानी ने कहीं छोरी के मोटरसाइकिल पे देखा, और एक बार ना, दो तीन बार देखा, कदे कैफे में कुछ खान पीन खातर जा रहे हैं, कदे पार्क में बैठे मिले हैं। के हो गया रे इन बालकां के, हैं? अच्छी भली बहू से या, इसने छोड़ कर ना दूसरी गैल चक्कर काटन लाग रहा है, शर्म आवे इसने, हैं? इसका बुढ़ा बाप बेचारा इसने देख के दुखी होया रहे है। अरे किसे दिन का भी कोनी। बेरा ना ताई के हो रहा है आजकल, बाढ़ से यही खेल हो रहा है। जब भी देखो मैं तो खबर भी ये सुनने ने मिले है, तीन बालकां की माँ उसका गैल भाजगी, हैं? कोई सासू है उसका चौधरी गैल भाजगी, बेरा ही कोनी पाटे के हो रहा है दुनिया में। और वो देखें तो सुरेश की छोरी, हाँ। धान गवर्नमेंट जॉब थी, उकी गैल रिश्तो पक्को करो थो। और जाके ने और वो ना फिर आवारा हांडे था नुई, उकी गैल भाजगी बता। ये पागल हो रहे हैं, नू कोनी बेरा, यो प्यार है ना, नू ऐसे दो चार दिन के चोचले हुए हैं, माटी में मिलता फिरे है यो प्यार, इनके समझ में तो आओ कोनी। बेरा ना के बेअकल हो रहे हैं ये बालक। अरे यही खेल हो हरीश करे को देख लियो, अगर जो नहीं चलता रहे तो जाए, अगर आप लगाम ना करी ना थमने, तो तड़का ने किमी ना किमी कांड जरूर होगा। भाई, मैं तो फिर भी पड़ोस में रहूं हूँ, इसका बाप तो बात करूंगी, माँ तो बेचारी रही कोनी, बाप के करे, हैं? वही तो, मानने भी तो कोनी, बरोबर का हो रहा है, वो कुछ कह भी सके कोनी उसे। अरे इसका बाप जीण लाग रहा है, इसतै बात कर सके ना, पसंद थी तो पहले ही मुंह माथा फूक देता, उसकी जिंदगी तो ना खराब होती बहू की। और तो वह की जिंदगी और खराब कर रखी है, नू कहे वो मेरे ते तो सीधे मुंह बातें ना करे। इब किसे तो कहने का धर्म भी तो कोनी। बाई चांस मैं कह भी दूं तो मेरे सिर न हो जाएंगे ये तो, नू कहे मेरा छोरा पे इल्जाम लगावे है। भाई कोई भरोसा कोनी, फिर भी ले देखी जाएगी, जो कहेगा सुन लूंगी, लेकिन बात तो बतानी पड़ेगी। और मैं तो यही वजह तै मैं ले, ताई तै और बता दूं कि मैं भाई बड़ा आदमी तो बताई और कि मैं समझ में बैठ जाए तो ठीक है। या बात थी, जब बे तो वो घर में नू रह है, उखड़या उखड़या। मेरी तो मानी कोनी, मैंने तो खूब समझाई, मगर भाभी देख नू नू बात है ना, तू तो घर पड़वाण हांडा हा, तू तो नू सा, तू ताई वाला जैसो करो हा। तो मैं कहा, ठीक है भाई, थमने जैसो जचे वैसो कर लो, मेरो फर्ज बताने को था। वही बात है ना, इब नाम खराब हो रहा है, नू कह दे हैं, पड़ोसी देख कर राजी कोनी हमने, हैं? अपनी आंख्यां तो देख लेगी, कानां तो सुन लेगी, जब उसके विश्वास होगा। ठोकर लगेगी ना, जब सब बेरो हो जाएगा अभी। अरे भाई, सच्चाई तो एक ना एक दिन स्यामी आया ही करे। हाँ, ये तो है ही। हाँ। ताई देखे नहीं, पर मेरे तो ऐसा लगे बुखार सो और कमजोरी महसूस हो रही है। अरे, हरारत सी हो रही है तेरे। भाई, नींद पूरी लिया कर एक तो, इतना काम करता रह तू। नींद कित्ते पूरी होई थी, रात को नंबर चाल रहे थो, और फिर अब यो वार बदल गयो, आज दिन की नंबर हो गयो। अब रात ने ना सोयो, अब दिन में फिर खेत में चलो गयो मैं तो। नुए कह दे हैं लोग, खेती बाड़ी में खूब मुनाफा है, लेकिन नू ना बेरा कितनी वो करनी पड़े है मशक्कत। कुछ भी बचे ना ताई, सारे दिन माटी माटी हो जा रहा हाँ, और खेतां में लग रहा हाँ, और टाइम पे आवे जब फसल को रेट इतना गिर जाए, कुछ मिले ना हाथ में। किसान तो सही में बहुत दुखी हो जा है। दुखी हो रहा ताई मैं तो। मैं तो नू कहूँ, सचिन से बात कर लिए ने, जब मन्ने भी किते जॉब लगवा दे तो। करूंगी, कोई ना। चल ठीक से, वार हो है, जाऊं मैं, हैं? ठीक से। करूंगी इसके पापा ते बात। ठीक है ताई। रोज रेती खिंड जे। मैंने कहा था कि मैं काम का लगा दे या, खिंडदी हांडे सब दिन। के है यो? हाथ क्यों पकड़ रहे हो इसका? कौन है या? दोस्त है मेरी। दोस्त? हाँ। या कौन सी दोस्त होगी? आड़े रहोगी, अपना दौर है, अपना घर आई। तेरा दिमाग तो ठीक होगा, उरे क्यों रहोगी या? मन्ने कह दी ना। कह दी ना, न्यू के मतलब होया? एरा गेरा कोई आ जी इस घर में? घर मेरा, तेरा यो, मेरे हिसाब से चलेगा। तेरे पे अंदर आ रही हूँ मैं, घर मेरा है यो। अरे। देख ले बाबू इसकी हालत है। डट जा, क्या खातर दंगा लड़ने लग रहा है? जंगल में खड़े है के तू? और कौन है यार? रुक जा बेटी, डट जा, छो में ना आवे, मन्ने बोलण दे एक बार, के बूझण देगी। भाई, के बात है, कुण है यार? मेरी दोस्त है बाबू या। दोस्त? हाँ। फिर इस घर में के करण लाग रही है? आड़े रहोगी, अपना घर है यार। म्हारे घर में? हाँ। आड़े क्यों रहेगी भाई? किस हिसाब तै, किस हक तै रहेगी? मेरे गैल रहेगी। कागज बनवा रहे रिलेशनशिप के। और आना आ जा, जो तेरा नाम से। अब भाई, मेरी गेल्या तेरा कोई रिलेशनशिप कोन्या। मैं कौन हूँ इस घर में फिर? इसकी गेल्या कोई रिलेशनशिप कोन्या। मेरे कान्या देख के बात करे, आंख्यां तै क्यों घूरे उसके कान्या, खागा के उसने? बता, तेरी हिम्मत क्यूकर होगी? हैं? जिंदे जी तन्ने अपना बाप मरया मान लिया के? अरे इस छोरी ने जमा भी शर्म कोनी आई, तन्ने न्यू कोनी बेरा, इसकी शादी हो रही है। ओ मैडम, कंट्रोल your language. के एज एज? तेरे तै बड़ी हूँ, लाग रही है एज एज करने। अरे डट जा, नू ना कहंदी या। तो के बोले या? चटर चटर। या नू कह, ज्यादा फालतू ना बोले। अच्छा, मेरे ही घर में मैं फालतू ना बोलूं, या बोलेगी के? अरे लपना, तेरा घर किसने बना दिया यो? ले बाबू, तो घर तेरा भी कोना से। इतना मैं जीऊं सूं ना, इतना इस घर के खोरे खोरे के ऊपर बनवारी नाम लिख रखा से मन्ने अपनी मेहनत है, समझ गया? 1 मिनट लगेगी, ठाके तेरा। या तू एक काम कर, इसने ले और जड़े ते लाया था ना, इस बीमारी ने उड़े ले जा, जा। बाबू, या रहोगी तो इसे घर में रहोगी, नहीं म्हारी दोनों की लाश जाओगी आड़े तै। हैं? शर्म आवे तन्ने बात कहती हाणा। इसने जाना है, तू कह एक दिन तो जाना है। अरे मन्ने तू जेर ते शेर बना दिया, पैदा कर दिया, पाल पोस के नौकरी लवा दिया, और बड्डा कर दिया, मेरे कंधे तै ऊंचा बना दिया तू। अरे आज मन्ने न्यू कहे तू मर की धमकी दे है। अब मन्ने इब समझ में आई, मेरे गेले ढंग से तनिया क्यों कोन बोले करता, इसे छोरी का कारण के? कोनी बोल्या करता, ब्याह ते पहले प्यार करूं मैं इसते। प्यार? यो तो मेरा बाबू ने मेरे गल में घाल दी तू। तो उस टाइम पे के मुंह में दही जमा के बैठा रहा, तू बता नहीं सकता, तेरी जीभ कट के तेरे पेट में पड़ गई थी। बाबू, तू कम ते कम देख तो ले, कड़े टैटे, कड़े मैं, मेरा लेवल के क्या अनपढ़ गवार है। तो या उस टाइम देखनी थी जिस टाइम देखण गए थे, मेरे कर्म क्यों फोड़ दिए? धर्म पत्नी धर्म पत्नी होया करे, सात जन्मां ती साथ दिया करे। पहले जन्म में तू इसका हाथ छोड़ के दूसरी का हाथ पकड़ लिया, इसने बेरा होते हुए भी तू शादीशुदा है, तेरी गेल्या आकर या इस घर में बड़ गई, क्या गारंटी है तड़के तेरी गेल्या निभा देगी? हाँ। तेरी गेल्या निभाने वाली या है। एक बात बताओ बाबू, जबरदस्ती का रिश्ता कितना दिन चाल जाएगा? बेटी, ये तो जोड़े है जबरदस्ती का रिश्ता, तू म्हारी गेल्या बनावण लाग रही है। जै असल सै ना, अर तो अपने घरां चली जा, तेरे भी माँ बाप सै, उनकी भी इज्जत मान मर्यादा का ख्याल कर। क्यों खामखा उनकी इज्जत तारण लाग रही है, नाड़ कटावण लाग रही किसे माँ बाप का? बाबू, या असल की हो नी, तो इस घर में आवे ही कोनी यार। इसने सारी बातां का बेरा था, इसके घर में लुगाई है। बेरा था इसने। अरे भी आड़े रहोगी, कित्ते कोन जावे। अरे गलती इसकी कोन्या बेटी, गलती तो सारी इसकी सै। इब भी के कहण लाग रहा है, इब भी कित्ते कोन जा, कित्ते कोनी जा। एक दो और मार। अर मैं बता दी है, जिस दिन मन्ने तू सरका दिया ना इस घर तै, तेरे ढीठ आ जाएंगे। आज तो तन्ने नू नी बेरा है, घर की छात किसी होया करे है। यो मेरा घर सै, मेरे नाम सै, जिस दिन बाहर काढ दिया ना, मींह बूंद बरसात ओले लू सब कह की चपेट में आ जाएगा। ये सारी इश्क मोहब्बत की खुमारी सै ना, ये तेरी प्लस्तर की तरियां चढ़ दे तेरी खाल के ऊपर तै पड़ के तले तेरे पायां में, जूतियां में, ठोकरां में जा पड़ेगी। मैं मर जाऊंगा ना, इस छाती पर ले जाइए इस घर ने। हाँ। तेरा गैल अर्थी बजाएगा यो। यो प्यार व्यार तन्ने पहले कोनी दिख्या, हैं? पहले ब्याह कर लिया इसका गेल्या, मन्ने के ल्याणी जरूरी थी इस घर में? तू ना बोले। बस, हो लिया थारा ड्रामा। ना जले पर और नमक छिड़क तू। इसकी सुन ले, इसकी सुन ले। बाबू। ड्रामे लागे है इसने इस घर में। बाबू, ये तो सुन रहे हैं, थम सुन लो मेरी बात सुन ले रे छोरे, इसने कह दे मेरे ती बाबू चाचा ताऊ कहण की कत्ती जरूरत नहीं सै, समझ गया? तो अंकल जी। हाँ आंटी जी, बोल बाली अपने घर में हो ले, समझ गई? म्हारी गेले फालतू के रिश्ते बनाने की कत्ती कोई जरूरत नहीं है और कोई जगह नहीं सै मेरे घर में तेरी, समझ गई? चली जा आड़े तै बोल बाली। शट अप अंकल जी, बहुत हो गया। You shut up. You know how much educated I am, how much English, how much education you have? BA, B.Ed, MA, but I am double MA, B.Ed. I know very well how to respect somebody, how to give respect to somebody. And you, look at your personality. You are looking that you are belonging from some kind of noble and educational family, but you are talking to me just in this right way. Is it your right way? You can go. Just right now you can go from this place. Babu, okay? मैं कित्ते कोनी। के बोलो तम? इसने कह दे फिर, या घणी अंग्रेजी में चटर पटर करण लाग रही। मैं कित्ते कोनी जाऊं, थम सुन लो ठीक सै, मैं इसे घर में रहूंगी। बाबू, इसा हाथ पैदा ना करे, मैं मर गया ने, यो घर ए घर दिखेगा तन्ने। क्यों मर जाओगे? रिलेशनशिप के कागज बन रहे हैं अपने। जाओगी तन्ने। अरे तू क्यों मर जाएगा? चली जाओगी। तेरे के मरमरे लगे रहे सारी बार। मैं क्यों छोड़ के चली जाऊंगी? एक बात बता, सिर्फ तू है तो सै, तेरी खातर मन्ने अपनी नौकरी ते ही छोड़ दी, सिर्फ नू अक मैं इस घर में रह और तेरी सुथरी तरियां देखभाल करूं, तेरी माँ के जाए पाछे मन्ने सिर्फ नू सोच के अक तेरे सर के ऊपर माँ नहीं ना, बाप का साया होना चाहिए। नौकरी का लात मार दी ना, तो मैं भी तो पढ़ा लिखा हूँ, डबल एमए बीएड हूँ। या दो अंग्रेजी की बात मारकर तेरे ऊपर बेरा ना के लीपा पोती करके ल्याकर तू अड़े भंगरा के खड़ा कर दिया मेरे सामने। बाबू। इतनी कुर्बानी दे ली आज तन्ने, इब मेरे हिसाब तै जी लेण दे। तेरा हिसाब है? अरे मेरा हिसाब कड़े चला गया है? मन्ने इतने दिनां तै तेरी खातर तो त्याग करया। तन्ने जमा भी शर्म कोनी आई के बिगानी लुगाई ने घरां ल्याया? तू तो बोले ही ना। या 5 दिन पुरानी, या तो इस तै तन्ने मोहब्बत होगी, अर मैं 25 साल तक तन्ने पालन लाग रहा। अपनी छाती के भीतर, अपने दिमाग में, दिल में, मन में, सब क्या में तेरे ती जगह दे रखी। बाबू। मेरी खातर, मेरी खातर आज के दिन तू ऐसा हो गया, मरण की अर बाण की बात करे सै। बाबू ना रो, इससे कोई फर्क ना पड़े। अड़े रो। ड्रामा मत फंसे। के है यो बाबू, मैं कित जाऊंगी? बेटी, तू कित्ते नहीं जागी। देख, यो ऊपर, यो लीली छतरी आला सै ना, यो सारी चीजां ने देखे है। के देखे है? इस ढूंढ में एक कमरा है, इसमें ये रहोगे, मैं बाहर रहूंगी के? ना बेटी, तू कती चिंता ना करे, तू भी इसे घर में रहेगी और कर ले अपना काम धाम। न्यू आँख के देख के माखी कोनी खिसके जा बाबू। बेटी, भगवान सब देखण लाग रहा है और मैं कुछ नहीं कह सकता। जा, तू अपना काम कर ले, कर ले, कर ले अपना काम। के सोच में पड़ गई बे? इब तो बाड़ ली मन्ने इस घर में। सारी टेंशन तेरा बाबू की सै। अर नू बता, यो है तेरा घर? मेरा बाबू की टेंशन ना ले तू, अर के अंग्रेजी बोले थी। गुस्सा दिवा हुआ तो फिर के करूं? गुस्सा कोनी, मास्टर ने पढ़ा रहा मेरा बाबू, को तो बालकां ने पढ़ा करे। अच्छा तो ठीक है, तू एक बात बता, तू तो नू कह्या करता थारे बहुत घणे रुपये हैं और मकान थारे इसे। फिर इतना पीसे गेल रहना कि मेरे गेल रहना है? रहना तो थारी गैल ही है, किसी बात करो हो, पर कम से कम बेरा तो होना चाहिए। मैं हर सुख दुख में आपका साथ देण आई हूँ, तो कम से कम मन्ने बताओगे तब तो बेरा लगेगा। तो यार, तेरी तो हर डिमांड पूरी करी है, जिसा भी घर है, टूटा फूटा तेरा आगे है। बता के कमी है इस घर में? कमी है कोई? कमी तो कोन्या, पर फिर भी इतने रुपया होण के बाद भी आपने मकान ना बना रख्या, कुछ हजम ना हुई या बात। बाबू का हाथ में रहे सारे पीसे, ठीक है। मन्ने भी जरूरत पड़े जी, उसे पे लिया करूँ, मेरे धोरै ना रहंदे। फिर तू मेरे ते दिया करता था, बाबू को लिया करता? और कित्ते ले आऊँ था मैं? यार, तेरा बाबू मन्ने लागता कोनी कि अपना रिश्ता ने कबूल कर लेगा। अरे भोली, तन्ने तो कोनी बेरा, मेरा बाबू मेरी कोई भी बात ना टाल सकता। हाँ, हाँ, देख्या था आज, रहने दे। अरे फिर माड़ा मोटा एतराज तो करेगा, घर का एकला छोरा हूँ मैं। ठीक सै, बाबू ने मनाना तेरा काम सै, पर ये तेरी बहू है ना, बहुत चकर चकर बोले है। देख ले, जब मेरे ते फालतू में उलझी ना, मेरे ते सहन ना मेरी बात सुन ले, बाबू तो मान गया, इस ते फालतू और के मनाओगी? और बाबू आगे है ना, ज्यादा अंग्रेजी छाटने की कोई जरूरत कोन्या। या है अनपढ़, इसका आगे तेरा जी करे ना, उतना ही किमे बांट। ठीक सै, टेंशन ना ले। अर बाबू भी ना, वो के कहा करे, वो ताजा ताजा काम होया करे, है ना? तो मान जाएगा बाबू भी धीरे धीरे, सब मना लोगे। न्यू तो मन्ने भरोसा है तेरे ऊपर, कोई कमी कोनी छोड़े तू। बस इसने इस घर ते काढ़ना ही, किस तरह भी काढ़ना पड़ो। मेरे एक बात समझ में नहीं आई। के? पसंद कोनी आया के तन्ने मेरा घर? पसंद आण सै के इस घर में? के कोन्या यार? एक कमरा सै, एक थारे रसोई है, इसके अलावा सै कुछ? एक वो टूटी फूटी बैठक सी पड़ी है। तो फिर के बात होगी, समय के अनुसार और बन जाओगा। हाँ, तो बन तो जाएगा। हम आदमी इतने थे घर में, जरूरत तो ना थी हमने। सही है। मैं मेरे बाबू ने कहूंगा, इसते बढ़िया घर बना देगा, बड़ा ए। सब किमे बाबू का हाथ में छोड़ रख्या तुमने, और बड़े हो रहे हो, ब्याह भी हो रहा है आपका, तो सब कुछ अपना हाथ में ले लो ना। फिर मन्ने कौन सा नाटै किसी चीज ने? नाटै तो कोन्या, पर एक टाइम रहते अपने नाम करवा लो तो। मन्ने ना सोची थी ये बात, ना मैं सोचना चाहता। सोचनी चाहिए ना, ये बात है। मन्ने जरूरत के है? यार, क्यों जरूरत कोन्या? जे आज थारे सब किमे नाम होता ना, तो बाबू की इतनी हिम्मत ना होती कि अपन रोक लेता नू। बाबू तो है ना, मेरा नाम होते हुए काढ देने से करते हैं, तो भी लिकड़ना पड़ जाए। ठीक है, उसी के रीस करनी है बावली। हाँ, ये तो है ही, बाबू जो है। अरे, आप चिंता ना करो, मैं कोई कसर ना छोड़ूं, मैं बाबू ने मना लूंगी, चाहे किस तरह भी मनाना पड़ो मन्ने। बाबू तो मान रहा, तू इसने घर ते काढण का जाप्ता कर, ये भी सिचुएशन पैदा कर, या अपना आप ते खुद तलाक दे के लिकड़ जाए इस घर ते। खुद ना देवे या, ये चिपकू है, दिखण लाग रही थी, किस तरह चिपक रही थी तेरे। फिर तेरा के बनेगा? इतना छोटा सा काम भी नहीं कर सकेगी तो। तलाक तू देवेगा इससे, ठीक सै? बनवा कागज अर करवा साइन इस पे। तो फिर इतना मजबूर तो कर इसने, इतना मजबूर कर दे कि खुद या तलाक के कागज साइन करवा मेरे धोरै। मैं मजबूर करूं इसने? इतना दिन हो गया, तू ना कर पाया, पर ठीक सै, जे तू काम का होता तो मन्ने थोड़ी ना किमे करना पड़ता। अरे लुगाई ने लुगाई की कमजोरी अच्छी ढाल बेरा होवे है, तू इस काम ने बहुत आसानी से कर देगी, जमा चुटकियां में। ठीक सै, ये काम मेरे पे छोड़ दे, तू टेंशन ना ले। अब कुछ खाण पीण का ल्या के देगा थारे घर में? सारी चीज है, कहो तन्ने रसोई दिखा दूं, तेरा जी करे वो बना रो खा। रसोई? ना ना, एक काम कर, शेक साक बना ले, किमे जूस जास हो। अरे किमे अपना आप तो बना ले उठ के, तू समझ, मैं अच्छा लागूंगा के? हद होगी, मतलब पहलो दिन है मेरे इस घर में, इब्बे तो मैं रसोई में बड़ जाऊं, हैं? तो फिर मैं अच्छा लगूंगा इतने, मैं बना के दूंगा के? किसी बात करे है? के हो रहा है यार? के तो तू मेरी छोटी छोटी खुशियां का इतना ख्याल रखा करता, इब तू मतलब मेरे ते खातर जूस भी ना बना सके? यार बाहर की और बात हो है, घर की और बात हो, समझ। हाँ तो यही तो बात है, जब तू दिखेगा ना मेरी सेवा करता, मेरे खातर जूस बनाता, तो तेरी बहू आप पे चिढ़ेगी और फिर वो आप पे तलाक देके चली जाएगी तने। देख पूनम, सोचा कर थोड़ा बहुत। ये बोली बोली कंडीशन ना लावे, काम तो देख तने अपना आप ते करना पड़ेगा। तो मैं कर लूंगी, नाटू थोड़ी हूँ मैं, मैं तो सिर्फ उस चंपा ने जड़ान खातर कहूँ हूँ। मैं कुकर बना के ले आ सकूं, आज ती मेरा का काम करे, मन्ने सारा सौदा बेड पे बैठे न देवे, अरे मैं रसोई में बड़ के जूस बनाऊंगा। मतलब लास्ट फैसला है तेरा, मेरे खातर इतना ना कर सके? तू तो करे उल्टी बात यार। उल्टी बात भी मैं ही करूँ हूँ, काम करण खातर आ रही हूँ के मैं इस घर में? इब देख धीरे धीरे इस पूरा घर पर कब्जा ना कर लिया ना, मेरा नाम भी पूनम कोन्या। सिल्लू। हाँ। के बात, यो प्लाट थमने ले लिया के? हाँ, यो उसका रामफल का था ना। अच्छा। रामफल साला लग था, तो उसने किल्ला लिया है। उन्होंने भाई नन्नू मैं किल्ला लियो हूँ भाई, कदे फिर तड़के नु को और किसे ते ही दूंगा, फिर जा तो फिर ले लिया। बढ़िया हो गया, पड़ोस में आ गया अपने। और? जगह भी अच्छी से। ना, ठीक से। हाँ, मैं नू कहूँ थी, देख ना, टाइम कितना खराब आ गया। टाइम आज खराब आया था, आज तो 10 साल, 15 साल पहले हम देखते आवा हाँ, किमे न किमे दिन भर, दिन भर बढ़दा जा पाप। और यो बनवारी का छोरा ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? ब्याह तो उसका हो रहा था बे। अरे दूसरी लिया है, ब्याह ना भजा के लेके आया है के। भाई के बतावां, कलयुग में तो बाकी कोनी रही, बाकी बेरा कोनी, यो पाप का घड़ा कितना करे रहे, कै साल का कलयुग सै, बाकी काम इसे होंदे जा, तड़के कलयुग खत्म हो जाए। डूबती जा है दुनिया। वो बहू में के कमी थी जो दूसरी और ल्या के बैठा दिया इस छाती पे? कमी तो बहू में के, बनवारी में के कमी सै? बनवारी ने तो छोरे खातर आपकी नौकरी भी छोड़ दी थी, उसकी बहू मरे पाछे। और कितने दुखां तै पाले है यो, हैं? और आज इसका बेटा ने ये दिन दिखा दिए इसते, निर्भाग किते का। भाभी, ये थोड़े दिन के चोचले हों हैं, देख लिए, दो दिन पाछे न्यू भी कहेंगे कि वा उसकी बहू भागी। ये घणे दिन ना चल्या करते। चाले तो कोनी, इन बालकां ने कौन समझावे फिर, इनका अकल ना लागे, जब तक किमे हो नहीं लेगा ना, कोनी इनका अकल लागे। रिश्ते वही खटाया करें जो माँ बाप करे है। हाँ। समझ गई? कौन समझावे फिर, के करूं, मेरा तो दिमाग खराब हो रहा है जब तै सुनी है। एक काम करे, उसने तेरे छोरे ने और ब्याह ले ना, वो भी कदे न कदे नुए ले आओगा, फिर पाछे नु कहेगी मैं के करूं। वो तो इब्बे पढ़न लाग रहा है, और बड़ना नु कह है कि माँ इसने पढ़न दे, मेरी तो पढ़ाई अधम में छूट गई थी। पढ़दे पढ़दे ले आऊं आजकल, यही बता दूं, टेम आ रहा सै, 20-22 साल का हो गया, ब्याह दे। हाँ। समझ गई? ठीक सै, हाँ। फिर कोई छोरी देख लियो। हाँ, देखांगे ले, कोई होगा तो। और के? ठीक सै ना? नू है, इतना बैठी हूँ, इतना मन्ने भी थोड़ा सुख का सांस आ जाएगा, करवा दियो बढ़िया रिश्ता। ठीक सै, सुख का सांस, सांस नहीं, इज्जत भी बच जाएगी, नहीं कोई तसल्ली नहीं आजकल बालकां की। और इसने देखे तो मैं तो कती ये बैठ गया, बता के बेरा के हो जा। और दिन बनवारी रोवे था मेरा आगे, नु कह छोरा के बेरा नी के हो रहा है, ढंग तै रहवे कोनी घर में। घर में क्यां रहो था यार, जो लेके आ सै यार, रहने देवा तो रहो घर में। हाँ, अर नु कह सुथरी भी कोनी, के देख्या है उसमें? आजकल के बालकां कुछ नहीं बेरा सुथरा भुंडा का, समझ गई? और सुथरा भुंडा तो के हो है, पहलड़ी बहू में के कमी है बता? हाँ, कोई कमी कोनी। तो फिर? हैं? संस्कारी बहू सै। फिर? घर आए की इतनी इज्जत करे है, मैं तो कितनी बार जाऊं हूँ। तो वही तो बात है। चल ठीक सै भाभी, आप ही ने के मतलब है? मतलब तो कोनी, फिर भी दुख आवे है। दुख तो आवे है, दुख आने का मतलब करां के, किमे कोनी करया जा। जो आपके बाप की नहीं मानता, तेरी मेरी के मानेगा? या बात तो ठीक सै, पहले टाइम तो सही कोनी, पहले धमका दिया करते, मार भी दिया करते दूसरा का बालकां के, हैं, कोई उलाहना लेके नहीं आया करता। इब ऊंची आवाज में बोल के जा। ना, ना। हाँ। ठीक सै भाभी, ले मैं भी चलूँ, फोन आ गया। ठीक सै। ठीक सै। हाँ। हेलो। सुनोगे? हाँ। तम क्यों लिया इस नगर में? क्यों फालतू बात करया करे? इस बात पे माटी गेरे, कोनी गेरे? तड़के सांझ उठदे सवेरे, सांझ सवेरे तने यह बात है। तो मेरे में के कमी थी? न्यू तो बता दियो, के जरूरत पड़गी तमने? थारे लायक कोनी है। तेरे में खूबी भी के है? मेरे में तो बहुत खूबी है, फिर थमने दिखण कोन लाग रही। समझ के तो देखो मने। हाँ, आँख बनवा के ल्याऊंगा, चश्मा भी बना ल्याऊंगा, फिर दिखें तेरी सारी अच्छाई मने। तुम तो इसके गेले बोल ल्यो, चाल ल्यो, रह ल्यो, मैं किन्ने जाऊं? मेरा के खोट था, मेरे कर्म क्यों फोड़ दिए? फिर तेरे सुहाण कोनी के मेरी, अक मेरी खुशी न बर्दाश्त कोनी होंदी तेरे? यही खुशी चाहिए थी तो पहले कर लेंदे ब्याह, के जरूरी था? मन्ने के बेरा था तू इसी लिकड़ेगी। फोटो तो बड़े अच्छे अच्छे भेज रखे थे थारे घर के अंदर। अच्छा, हैं? तो मैं अच्छी लागू और तो मन्ने राख लियो, और फिर तो इसकी जरूरत कोन थी, इब मैं माड़ी लिकड़गी। पाछली बात तो ना ठावे, ठीक है। यो समाज के कहण लाग रहा है, थूकण लाग रहे थारे ऊपर, फिर भी तमने शर्म कोनी आंदी। बाबू का बाहर निकलना मुश्किल हो रहा है। किस समाज की बात करे तू? के लेणा देणा मन्ने समाज? अच्छा। हाँ। कुछ लेणा देणा कोनी? ना, कोई लेणा देणा कोनी मन्ने, खाण कोन दे समाज मन्ने। मन्ने क्यों, इतने बड़े ना बणो, भगवान तै डर ल्यो। के गुनाह कर दिया मन्ने? गुनाह ही है यो। भगवान बता, मन्ने के तलाक दे दिया थारे ती। भगवान तै डरे जाओ आदमी, ठीक है? अपनी जिंदगी घुट घुट जी लो। क्यों घुट के जियो तम? समाज जो चाहवे उस हिसाब तै चाले जाओ तो ठीक है। अपनी मन मर्जी तै जीवन में अपन करे तो समाज की नजरां भी गलत है और भगवान की नजरां भी गलत। क्यों? सही है, न्यू बता, इस गांव में, कुटुंब में, परिवार में कोई दूसरी लुगाई ल्याया करने? बताओ नी। फिर इब उनने लिखा चले जाऊं मैं। अर यो काम जे मैं कर देंदी, फिर किसा लागै? फालतू जबान ना संभाल ले अपनी, फालतू ना बोले। हाँ, इब दर्द होया, दोनों हाथां में लाडू राखै तू। ना, के समझे तू अपने आप ने? हैं? आराम की बात केवड़ी तेरे समझ में कोनी आंदी। बस, यो ए काम रह गया, मारणा, पीटणा, उठदे हाण, बैठदे हाण, कलेश करणा। जिस दिन तेरी तसल्ली खाल तारूंगा ना, उस दिन या काची वर्गी जबान तेरी चाले कोनी गी। हाँ, उसकी जबान कितनी ए चाले जाओ, किमे बोले जाओ, उसने ओढ़ण पहरण का ना बेरा है। घर तै बाहर जाओगी तो सिर पर लत्ता नहीं उसके, सारा थू थू करवा दी उसने। कह तो कोनी, कितनी सुथरी लागे, पैंट देख, टी शर्ट देख, कितनी बढ़िया लागे उसके। अच्छा। तू उसके पासंग में भी है। ये पैंट बुरशट तू मने पिरा के देख, फिर आपे बेरा पट जाएगा। हाइट देख तेरी मेरी। ये हाइट तो पहले भी इतनी थी, कोई 9 फुटी कोनी थी मैं, इब आगे कसगी। कितना अच्छी लगी तेरे पैंट बुरशट, हैं? क्या अच्छा लगेगा तेरे? सही बात है, मेरे कर्म माड़े हैं जो मने भुगतने पड़ रहे हैं। कर्म तेरे कोनी, कर्म तो मेरे माड़े हैं। तेरे क्यों माड़े हैं? तने तो मनमानी कर ली, माड़े तो उसके होवे जो मनमानी ना कर सके। तू मेरा पैंडा छोड़ना के लेगी, कुकर लिकड़ेगी इस घर तै? के चाहिए तने? मैं इस घर तै ना लिकड़ूं। 5-4 लाख रुपये दुआ दूं मेरे बाबू पे। अच्छा। इतने लाए थारे घर क्यां ने। दवा देगा? और? ले नी फिर बाबू कनू, तने देवागा। वो काम मेरा है, इतना खर्चा होगा थारा ब्याह में। हाँ, सही कहवे, ये गुड्डा गुड्डी का खेल है। जो ब्याह कर दिया, खर्चा ला दिया, फिर अगला तो ले लिया, फिर दोबारा फिर कर लियो। अरे घुट घुट के जीण तै मरण तै अच्छा तो अपना टेम रहंदे न्यारे न्यारे हो जाना, वो बढ़िया बात सै। या छोरी तेरा साथ कोन देवे जिंदगी भर, या आज तेरे गेला आई है, इसने सारी बातां का बेरा है। तड़का तने छोड़ के दूसरे गेला भी जाओगी। भविष्य भी देखण लगी के तू? देखूं क्यों कोनी? हाँ? जो छोरी बसदा घर उजाड़ सके, वा तेरा बसा देगी? तने तो सारी बातां बेरा, के करेगी या? हाँ। फिर मंदिर में क्यों जाए बैठ जाए किते? पूछा लाग जा करण लोग गई। क्यां तै लाग ज्यूं? मेरे के घर बार कोनी, चंगा भला घर बार रहा। मंदिरां में तो वे जाया करे जिसका आगा पाछा कोई ना हो। तेरे ना का घर बार, मन्ने तो त्याग राखी है, कोई घर बार कोन तेरा आड़े। बेशक त्याग राखी हो तने, लेकिन तड़का जांदी चाहे चली जा, लेकिन मेरा पैंडा छोड़ दे तू। किते ना जाऊं मैं, मर सकूं, फिर इसे घर में रहूंगी। जाए तो तने सराएगा, इस घर में तेरे पंजे मैं भी कोन लागण देंदा, कदे न्यू मानदी आड़े रहूंगी। कोई ना, तू तेरा काम कर, मैं मेरा करूंगी। असली हरामीपन तो तने इब मेरा देख्या ही कोनी है, जिन देखेगी ना, उस दिन आप चली जाएगी। हाँ। हाँ, हाँ। हाँ। चल कोई ना, एक बार तेरे आली भाभी आ गई, इससे बात कर लियूं मैं, ठीक है? और फिर इब्बे तेरे धोरै 10 मिनट में उरे तै लिकड़ते साथ फिर करूँ कॉल, ठीक? हाँ, ठीक है, तेरे आली भाभी तै मिल लियो मैं। के बात है, कितनी देर होगी मन्ने? यार, बाट तो ना दिखाना चाहूँ थी, लेकिन कोई जान पहचान के तो ना है, इस तरह देखे है। देखण दे फिर, आड़े ना तन्ने कोई जाणता, अक उरे के सिस्टम है, ना मन्ने कोई जाणता। या बात तो सही है। आजकल आम हो रही है ये बात। और फिर मैं के किसी से डरूं हूँ? प्यार करे है, सरेआम करांगे। सही कहे, या बात तो कोई दिक्कत कोनी। अच्छा, फिर ल्याएगी किमे? अच्छा था, जाणो क्या आप इसने? किसने? मैं उस कानी थोड़ी ना हांसूं था, तेरी बात पे हांसूं हूँ, पागल है। किस? अच्छा, न्यू बताओ, कितने रुपये चाहिए? कितने म्हारे हाथ? यार, इब्बे तो एक भी ना मिला है, बाकी। के बात है, रुपया वाला बताओ था। रुपया वाला सै, और तू टेंशन ना ले, मेरी निगाह इनकी पूरी प्रॉपर्टी पे है। न्यू है ना कि थोड़ा बहुत कमाए, अपना वक्त जाया ना करना। जब इतना बड़ा खेल खेल ही लिया है, तो सही ढंग से ही खेलांगे फिर। अच्छा। यार, तू चिंता ना करे, मेरा जो कुछ भी है, सब कुछ तेरा ही तो है, और जो कुछ भी करण लाग रही हूँ, तेरी खातर ही तो करूँ हूँ। या तो सही यार, बस जल्दी जल्दी जितना हाथ लागे ना, उतना हाथ मार ले, ठीक है? टेंशन ना ले, जो गेम मैं खेलण लाग रही हूँ ना इनकी घर, ये कदे सोच भी ना सके। अच्छा, ठीक सै यार, अगर इनने बेरा पाट गया ना, सारा खेल खराब हो जाएगा। हरीश मेरे पीछे पागल है, उसने मैं जे नू कह दूं ना दिन में अक रात है, तो वो रात ही बोलेगा, टेंशन ना ले। अच्छा, तू नू बता, घर नै एंट्री किस तरीके की बिठाई है? एंट्री तो जबरदस्त है, बस थोड़ा दिन में उसकी वाइफ घर तै बाहर और मैं परमानेंट खातर घर के अंदर। मतलब जब तक कूणी मारूंगा। अरे यार, मतलब जब तक सब कुछ अपना कब्जा में ना हो जा, तब तक। सुन, उसकी लुगाई जाओ या ना जा, आपां नै के मतलब सै? तो यार, बिना तलाक लिए मैं उससे शादी क्यूकर कर लूं? अच्छा, मतलब शादी की सोच रही तू? यार, शादी कौन सी बड्डी बात है? अर पहले के मैंने कदे करी कोन्या, नू बता, दो तीन बार पहले भी तो कर ली। ये तो अपना धंधा है, करना पड़ेगा। सही कहे या बात तो। इब रपिया आवे तो आवे कित तै, काम में यो रह रहा अपने पे। तो टेंशन ना ले, बस दो चार दिन लास्ट, फिर देख, सारे पैसा लेके आपां अपनी दुनिया में मस्त। जा तो फिर तू। कित जाऊं? कि रपिये तो ल्याई कोनी। टेंशन ना ले, थोड़ा दिन की बात और है। जब इतना दिन डटे हाँ, इतना बड़ा गेम खेला है, तो उसका फल भी अच्छा ही मिलेगा। कदे जल्दबाजी के चक्कर में सब कुछ खराब ना हो जा। परसों मन्नै 50,000 रुपये तो चाहिए, तो चाहिए। कित तै भी लेके दे। क्यों चिंता करे है, मैं हूँ ना, हरीश कन मांगूंगी। हाँ, माँ बीमार है। हाँ। ठीक है, जाऊँ मैं, लिकड़ तू, कोई आवे। ध्यान रखिए अपना। हाँ। राम राम भाभी। राम राम देवर, ठीक ठाक? ठीक ठाक। क्यूं जा थी, घर कानी आऊं थी के? और घर कानी आऊं थी मैं तो। आजा फेर, किमे चा पाणी पी जा। ना, चाय पाणी पीण का मूड कोनी, मेरा दिमाग खराब हो लिया। ये तेरे के हो गया? मन्ने बताई थी, तू बता दे तेरे के हो गया? बनवारी, मेरी सुन। हाँ। क्यों घर के बारह बाट करवाण लाग रहा है? के हो गया? ये के हो गया? वो तो बात सै जो तन्ने बेरा सै। कि तेरा छोरा दूसरी या बहू लेके आ रहा है, या नुए कोनी। सारे गांव ने बेरा पट रही है इस बात का, तो पर मैं करूँ के? या पीसा का चक्कर मार रही है। मेरी बात सुन, मन्ने आज देखी थी, तेरा छोरा गैल नहीं, किसी और छोरा गैल। के बेरा किस किस का गैल चक्कर सै इसके। किसी और छोरे गैल? और गोरा सा छोरा था, कैरी कैरी आंख्या का। इसका मतलब तो इसने फिर मेरा छोरा भी फंसा रख्या है, वो भी फंसा रख्या है। इसका मतलब तो धंधा है इसका यो। धंधा ही है, थारे धोरे पीसे हैं, इस मारी आ रही है या, अर लेकर नोट फुर हो गया। थारे पल्ले किम्मे भी ना होगा, बहू है वा दुखी कर राखी इसने। मैं जाणू तो था, शुरू में मेरा बात निगाह में आ गई थी। अक या खामखा तो आई कोन्या, किमे न किमे लोभ लालच लेके आया करे दूसरे की बीरबानी के चक्करां में। या म्हारे घर में बड़ी है, किसे लोभ ते आई थी। पर इतना फिर इब के करां, इब मेरे तो समझ में कोन्या आंती, छोरे की आँख खोलूं तो खोलूं क्यूकर? तो बताओ ना उसने, बताओ ना के मन्ने देखी है भाई। भाभी, तू के जाणे है, मैंने सारे बाजे बजा के देख लिए, उसके खिलाफ एक भी बात हरीश के आगे कहूँ, हरीश उस माणस के सिर के भीतर बुड़का भरण भाजै सै, बाप साला नहीं लागता उसके आगे उसका। के बात, किमे जादू टोना तो नहीं कर रख्या उसने? मन्ने नहीं बेरा के कर रख्या है, लेकिन उसके बारे में कुछ भी कहूंगा ना, अर तो अगला मेरी गेला कती जब सींग फंसा खड़ा हो जाएगा। कत्ती नहीं सुण कर राजी उसके खिलाफ, न्यू सोचे सती सावित्री सै वा। अर तन्ने बता है, तेरी बात के ऊपर मैं कोई डाउट नहीं कर सकता। मैं जाणू हूँ तू कदे झूठ नहीं बोल सकती, हालात चाहे कोई भी रहे हो। ए, मैंने बता तो दी, मेरे मन में तो डर नुए था, मैं कदे बनवारी ना माने, कदे नु सोचे कि मेरा घर उजाड़ा है, मेरा बेटा ने गलत बतावै है। ये बता तो दी, थम देख लो, मेरा तो दिमाग हो रहा हूँ। कोई बात ना, मैं समझ गया। मैं थमने अपना समझू हूँ, जब करके मन्ने तो बता दी। मैं कहा, या घर उजाड़न आई है और ठीक कोनी। ना, ठीक सै भाभी, तने मेरे ती सारी बात बता दी, तने बहुत अच्छा करया। और इब मैं समझ गया मन्ने के करना है। देख लो, बचाया जा तो बचा लो घर। ना, इब यो दा मन्ने खेलना पड़ेगा, आखिरी दा है। और कै तो पास और कै फेल, कै बाबा रेल में और कै जेल में। हाँ। तो चिंता ना करे, मन्ने एक बार यो पासा गेर लेण दे, और मन्ने लागे है मेरी ये जीत होगी, छोरे की भी आँख खोलेंगी, सारे काम ठिकाने आ जाएंगे। सच्चाई की तो जीत होनी ही है। ठीक सै, तू कर ले भाभी काम, बहुत बहुत मेहरबानी, तने मेरे ती या बात बता दी। इब मैं अपने आप खेल लूंगा खेल ने, तू जा इब, चिंता ना कर। मारपीट तो करिए ना छोरा गैल, देख। मारपीट का काम ना होया करते। हाँ, ठीक सै तो। अच्छा, एक बात बता। हाँ। देख, फिर मैं तो घूम फिर के उड़े आ जाया करूँ। के? फेर ही बता दे मन्ने तेरे पायां में के ज्ञान सै। मन्ने तेरी बहुत घणी चिंता रहा करे। तेरे धोरे देख, मैं कदे भी घर ने न्यू नहीं आ पाता। अक भाई, तेरे घर ना आऊंगा ना, फिर बड़ा लिकड़ी, लोग बाग भी ना सौ मुंह और 500 बात। सारी बातां ने समझू हूँ मैं, मेरे भी फर्क है बहुत घणा, चेकअप करवाया था, ठीक है, अल्ट्रासाउंड भी होया था, ठीक ठाक है उसमें रिपोर्ट। दवाई दवाई टाइम पे ले ले सै तू? हाँ, सारी दवाई टाइम पर लेऊँ हूँ। आवैं तो महंगी है, फिर के करां, लेणी पड़े है। देखो, पीसा धेली की कदे कोई जरूरत हो तो मन्ने बताया कर नै, तू कदे बताती कोन्या, कदे वो देख खामखा दुखी होती, झूठ बोलती हो, तेरी दवाई भी ना रह रही हो तेरे ना, ना, थारा भाई है ना, पहले ही ल्या के गेर दे है दवाई, और किमे खुराक तो आवै कोनी, दवाई जरूर ल्या दे है। भाभी, फिर मैं भी जाणू ना, ब्योंत कितना सै उसका, कितनी मेहनत करे है, बता। गरीब माणस हो तम, वो बेचारा दुनिया के पेंट लीपा पोती कर करा के के दिहाड़ी लांता होगा, वो 500-700 दिन के, कदे जा है, कदे घरां भी बैठा रह जा, ऊपर ते तेरा दवाइयां खर्चा। किमे भी करो, घणा ही सुख है, हूँ देखे तो उनका। सुख तो सारा ही हो, मर्द माणस किसा ए भी हो, सिर पे बण्या रहो। और? दुनिया के मुंह ना खोले, सब तै बड्डी माया तो मर्द की ए माया हो सै, पर लेकिन काया के साथ साथ धन की भी माया होणी चाहिए ना, जेब में पैसा होणा चाहिए। मन्ने के करना नोटां का, जो मन्ने चाहिए वो मन्ने मिले जा है। हैं? बहू आ रही है सेवा करने, सेवा कर दे है। अच्छा, न्यू बता, साची में तेरे को धोखा तो ना लाग गया भाभी? ना, ना, मन्ने दाऊ देख्या है। तो देखण का, सुणन का, समझण का, भाळण का फर्क होया करे। मन मानो उसका को भाई हो, मन मानो उसका को क्लास में पढ़णिया बात इसी करे थी, न्यू कह थी कि मैं थोड़े दिन खातर आई हूँ, किमे तो मेरा हाथ में आ गया और किमे मेरा नाम होती है, और देख मैं इस घर तै भागूंगी फिर पीसे लेके ना। किमे हाथ में आ गया, ऐसा के आ गया हाथ में उसके? मन्ने के बेरा के आ गया, थम बताओ के आ गया? थारा बेटा काबू में कर राख्या, सब तै बड्डी बात तो या ही है। अर आ गई और घर में घुस गई, घसड़ देणी सी, थमने काढी कोनी। वो 50 गज का प्लाट सै, वो मन्ने छोरे के नाम करा राख्या सै, कदे इस छोरे ने वो उसके नाम ना करा दिया हो, मन्ने तो यो डाउट सै। नजर राखो छोरा पे, अर टूम टाम अपनी संभाल लियो। चंभो चाली है तो कसूती। ठीक सै। फैशन में कितना रहवे है, यो फैशन नुए थोड़ी होवे है, बहुत खर्चा लागे है। बेरा ना क्यूकर तै या चाले है, के पहरे है या। हाँ। सुंडिया तै ऊंची कुर्ती घाले है। सारा गांव में थू थू हो रही है, लुगाई मन्ने बेरा के के बोलण लाग रही थारे बारे में। थम तो फिर भी आदमी सो, थमने कौन के कहोगा, पीठ पीछे ही बोले हैं सारे। लुगाई जात तो थमने बेरा है, मुंह पर बोल दे हैं। इब तो जो होली सो होली, लोगां के मुंह नहीं पकड़े जाया करते सैं। लेकिन मन्ने है ना, मेरे तरकस में एक आखिरी तीर रह रहा है, मन्ने अपना वो तीर चला लेण दे। जै वो कांटे सिर लाग गया, ना हासर लाग गया, निशाने पर जा बैठा, अर तो फिर अपने आप आंख हो जाएंगी इसके। तो तीर यो जल्दी चलाओ, वार ना करो। ठीक सै, तू जा। कदे पछताओ बैठ के ना उरे। ना भाभी, तू जा कर ले अपना काम धाम, मैं समझ गया मन्ने के करना सै। हाँ, ठीक सै तो। ठीक सै। बेटी। हाँ बाबू। तू कित चाल पड़ी हो झोला झंडा ठा के? बस, इस घर में रह के भी के करूंगी, कोई फायदा कोनी उरे रहण का। क्यों अपनी बेइज्जती कराऊं सारी हाण? इब तो आ गई है थारे बहू, जाऊं मैं तो अपना घर। बेटी, तू हथियार गेर देगी तो तेरी लड़ाई ना लड़ेगा कौन है? मन्ने तो तेरा साथ चाहिए ना मेरी बेटी, जब तो मैं या जंग जीत पाऊंगा। यो छोरे ने तो ला लिया उसके नाम का चश्मा अपने माथे के ऊपर। बाबू, मैं तो थारे गेल ही हूँ, फिर के करूँ? न्यू आंख्यां देख के मेरे तै कोनी रह जा उरे। बेटी, तेरी बात ना मैं अच्छी तरियां समझूं, पर तू चली जाएगी तो इनके तो हाथ पां खुल जाएंगे कती। इब तेरे सारे मैं बोलता जा हूँ, फिर तो मैं बोलण का भी कोना, मेरे तो हाथ पां कट जाएंगे। हाथ पां क्यों कट जाएंगे बाबू? उरे तो मैं चली जाऊंगी नी, इस लुगाई के खुले रस्ते हो जाएंगे, और जो सच्चाई है नी, वो अपने आप सामने आ जाएगी। तमने कहण की कोई जरूरत कोनी, इसकी ना अपने आप आंख खुल जाएगी, आपां ने बताण की कोई जरूरत कोनी। बेटी। अब मैं जितना उरे रहूंगी, इतना उसे पर नजर रहेगी उसकी। बेटी, मैं एक बात बताऊं, न्यू आंख कोन्या खुल्या करती सै, वा तो न्यू सोचण लाग रही सै, अक मैं कौन सा इसा हथकंडा अपनाऊं, अक या घर ने छोड़ के भाजे। तन्ने तो उसका काम आसान कर दिया, तू अपने आप चली जाएगी इस घर ने छोड़ के, उसने जरूरत के रह जाएगी, वा तो पसारा मार जाएगी आड़े, सब कहे ने चाट जाएगी, जीम जाएगी, मन्ने और घर तै काढ देगी। बाबू, ना तो मैं थाने छोड़ के जाऊं, ना घर ने छोड़ के जाऊं, बस दो चार दिन देओ मन्ने, वापिस जरूर आऊंगी मैं। बेटी, डट जा, जब मैं कहण लाग रहा हूँ ना तेरे ती, किते जावण की जरूरत नहीं सै तन्ने, तू इसे घर में रह जा, कम से कम मेरी बात मान ले। बाबू, मन्ने कह दी नी, थारे गैल हूँ मैं। या बात तो मन में सोचियो ना, मैं इस घर ने छोड़ दूंगी, इसने तलाक दे दूंगी। मतलब ही कोनी। ये 2-3 दिन में भीतर में कोई कहानी कर जाएंगे, बहुत तेज सै वा। के बेरा कित के इस पर साइन करवा लेगी, के बेरा कित जाके कोर्ट कचहरियां में इसकी गेल्या। तू कम तै कम नजर तो रखे है, कित जा, कितना कानाफूसी तो कर ले है। मैं इनके कमरे में जाण तै भी डरूं हूँ, मैं के सुणूंगा इनकी बातां नै, तन्ने ते बेरा पट जाए, मन्ने बेरा भी कोन्या पटता। कम तै कम तू मन्ने बता ते दे है, आज ये तड़के कित जा रहे हैं, सांझ नै ये आए कित तै सै, फेर मन्ने कुछ नहीं बेरा। एक बात बता बाबू, आपां उरे धोरै हां तो भी कोई फायदा कोनी अपना। आपां दूर चले जांगे तो कम से कम रुक्के मार मार के बात करेंगे और थारे कान में जरूर घलेगी, कान कोले लेके सुन लियो। बेटी, तेरे पाछे मन्ने लागे मेरा ही नंबर सै, जानो। क्यों नंबर है? थारा सब कुछ नाम है, इस बात का इन्ने बेरा है। बस तम साइन ना करियो किसी चीज पर, कोई भी कागज ले आओ, बस साफ मना कर दियो। मन्ने तू दिखण लाग रही है मेरी बेटी, तू जानती इस घर तै बाहर, इस घर की लक्ष्मी। बाबू, मैं घर छोड़ के थोड़ी जाऊं। ए बेटी, घर छोड़ के ना जानती, मैं जाणू सूं, पर लेकिन उन्हें मोहलत तो देण लाग रही है, उन्हें टाइम तो देण लाग रही सै। कोई मोहलत कोनी देंदी बाबू, मैं अपनी जगह सही हूँ और सही काम करण लाग रही हूँ। थारा रास्ता क्लियर हो जाएगा इब। ठीक सै मेरी बेटी, मेरे तो रास्ते क्लियर हो रहे हैं, मैं जाणू जिसे हो रहे हैं। मेरे तो चार दरवाजे सैं, चारों बंद पड़े हैं, चारों मुंद रहे हैं, कोई राह खुला दिखता कोन्या। एक पर छोरा खड़ा है, वो गलत राही चाल रहा है, दूसरे पर तू खड़ी है, घर छोड़ कर जाण लाग रही है, तीसरे मोड़ के ऊपर मेरा वा दूसरी बिराणी जाई, कौन है वा, कौन ना है, नाम कुछ जाणता ना मैं उसका, आण बड़ी मेरे घर में, वा खड़ी है। और चौथे पे मेरे फूटे ओड़ भाग खड़े हैं। मेरे तो चारों कोण्यां के ऊपर ताले मंद रहे हैं। मैं लिकड़ूं तो लिकड़ूं कित्ते, बड़ूं तो बड़ूं किसके? किते कोनी जाणा तमने, उरे बैठक में रहो आराम तै, अपने आप सारी बातां का ज्ञान आ जाएगा तमने। कोई जरूरत कोनी फालतू बात इनके बीच में कहण की। ठीक सै बेटी, अर तन्ने ते बेरा है, मेरा हरी बीमारी का शरीर सै मेरा, मन्ने दवाई गोली ध्यान रहती कोन्या। तू मन्ने कम तै कम टाइम पे तड़के सांझ दवाई गोली याद तो दवा दे थी, इब मेरा याद रह कोन्या। बाबू। अपने न्यू कोई बात ना हो जाएगी, मेरी तो तबीयत फेर खराब, पड़्या रहूं, मर जा, तन्ने की है। रेल बणा दी तमने, सुण लियो मेरी भी। बता। इस सिराणे कानी सवेरे की है, परले कानी शाम की है, बिचौन की कोई जरूरत कोनी। ठीक सै मेरी बेटी। दोनों पासे धर दी मन्ने। तड़का सांझ फिर भी फोन करके मन्ने याद दवा दिया री दवाई की। फोन मैं सवेरे भी करूंगी, शाम ने भी करूंगी, दोपहर ने करूंगी। ठीक सै बेटी, तू जा, तू तो 2-3 दिन खातर तो लिकड़ इस नरक तै बाहर। हाँ, थोड़ी ही तन्ने तो शांति मिलेगी। मन हल्का हो जाएगा, अपने आप आ जाऊंगी वापस। मेरी चिंता ना करियो और टाइम पर रोटी खा लियो। ये घाल के देवे तो ठीक है, नहीं खुद बना के खा लियो, इतने तो हाथ पाँव चाल लेता रे। कोई ना बेटी, तू तो हळवी हो, सारे हळवे हो जाओ, मैं सूं। बाबू, चिंता ना करे, ठीक है, मैं चालूं। ठीक सै बेटी, जा, खुश रह। बताओ, और या बेचारी के करे, और ना जा तै या मर रहे, क्यूकर उसकी गाल खाए जा, कदे हो इसके ऊपर हाथ ठा दे है। बता, मन्ने इसके ऊपर दया तो बहुत आ रही है बनवारी, लेकिन तेरी पार कोन्या बसा रही। देखी जाएगी भाई, तू करके देख ज्यूकर तन्ने करणा है यो काम। बेरा ना के चाहवै गाम के, इनने नू बेरा ईंट गिरवा रखी है, काम चाल लेंगे चिणाई का, लेकिन लेंगे कचरा उरे गेरेंगे। अरे अपने घर में गेर ल्यो, सांग कर रख्या है जी ने। क्या बड़बड़ावै है? अरे के बड़बड़ाऊं, देखिए यार, के हाल कर रख्या है, ईंट गिरवा रखी है, नू ना दिखे चिणाई चालेगी उरे, लेंगे कचरा उरे गेर जा है। भाई, खाली नहीं मान्या रे, जो खाली जगह दिख जा ना, उन्हें बरत्या रे गाम राम। अरे तो नू थोड़ी ना बरतेंगे यार, यो प्लास्टिक फैला दिया, यो गला नहीं कदे भी, कौन ठाओगा इसने यार? ओहो। सिड़ांद और मारे यार हमें। अरे फिर ये माचिस की सीख ला दे इसमें इकट्ठा करके, के जुल्म हो गया मेरे यार। ओहो, काका काले बारिश आई है, जा कित, रुक तो जा, भाज रो। जाऊं फिर, मन्ने क्यों पास में खड़्या करे जी, बाड़ा बादशाह आवे तो। तो अब 2 मिनट खड़े हो गए तो बात कर ले यार, के तेरे भागण की तावळ ला रही है। वह तेरा भी लुगाई तो तेरी घर है कोनी, घर जा करेगा के? लुगाई घर कोनी, मेरे तो दो दो है। दो? एक तो जा ली, दो का सपना ना देखे। हैं? हैं के है? भाई, घणी फालतू की बात ना करे, घणे एड़े ना मारे, मजाक होया ना श्याम सर के। फालतू की बात ना कर रहा। अरे नू तने बुझी कोनी, कौन सी गई? दो है ना तेरे तो। कौन सी गई? वो आ गई जो घर रहा करती पहले ते, परमानेंट आली। अरे जाण दे, उससे तो मन्ने पैंडा छुटवाणा था। हाँ, यही तो सीख है, मैं यही तो देखणा चाहूँ, तू के कह है? बस तन्ने मेरी गृहस्थी में इंटरफेयर करने का के मतलब है? भाई, इंटरफेयर ना कर रहा, लेकिन मैं तो नू कहूँ, गांव समाज पे तो इस पे के फर्क, के असर पड़ेगा? तू ये तड़के दिन कहीं छोरी ने लेकर आण लाग रहा और तेरे लुगाई घर रही। म्हारा घर, मेरी लुगाई है, मन्ने के मतलब है गांव समाज ते? अच्छा, ये छोटे छोटे बालक पड़ोस में, फिर ये भी तड़का ने यही काम करेंगे। भाई, महात्मा बुद्ध बनना रहने दे तू, ठीक है? अपने मिस्त्री ने बुला के खोरिये लगवा ले तेरे। खोरी ए तो मैं अपने आप लगवा लूंगा, लेकिन ये तेरी अच्छी बात कोनी हरीश। गांव में रहे ना तो तौर तरीका तो रहना चाहिए इंसान ने। गाम के बिक रह्या सूं के मैं, और गाम के हिसाब ते रहूंगा। बिकण आली कौन सी बात सै इसमें? फिर? फिर नू तो तड़का ने तू कोई और छोरी ने भी लेगा होगा। मेरा जीवन, मेरा हिसाब ते जीऊंगा, किसे गुलामी करूंगा? गुलामी की ना कह रहा मैं तेरे ते, अक तू गुलामी कर, मैं नू कहूँ कम से कम नू तो देख, अक तड़का ने के असर पड़ेगा सब पे, हैं? बड़ा जलील आदमी है वो, गिरेवड़ा कहण भी लाग रहा है, और फिर नू भी कह, बोला नू ना कहंदा तेरे ती, हैं? सा हो गया तू? हाँ, जलील मैं हूँ। एक बार अपना अंदर झांक के देख, तू के कांड करण लाग रहा है। क्या था? कांड ने किसे कांध कूद गया मैं, किसे घरां बड़ गया? कांध, तने तो वह तो भी बड़ा काम कर दिया। वो एक छोरी थी, उसकी तो तने जिंदगी खराब कर दी, हैं? और दूसरी ने तू ले आया, वो की तेरा जिंदगी खराब है। क्या था भाई, म्हारा प्यार प्रेम, अगली आण आली, मैं राखणिया। हाँ, टेंशन ना ले, जै तरह वो तेरी गेल आई है ना, ऐ तरह और कहीं गेल भी जा सके है। ओ, ये पिटे भी गा, फालतू बकवास ना करे। क्यों? मन्ने हाथ में चूड़ी पहर रखी है। दो कोणी कोनी उठेंगी, सौ पसार जा गाड़े, कदे न माल बनता हो। भाई, शेर मत बने, और सच्ची बात बुरी लागे, सच कहूँ ने, जब तेरे चुटकी लाग रही है। चुटकी लाग कर फिर भी तू चुटकी भरे, के चाहवे है? मैं चुटकी भर कोनी रहा, मैं तो जुबान जुबान ते तेरे ते समझाण ला रहा हूँ भाई। सारी मरोड़ काढ दूंगा। ये हाथ ना चलावे। मैं तेरे, देख मेरे हाथ में लाग रही है एक, मैंने कहा हाथ ना चलावे। मैं तेरे ते आरामदारी ते कह रहा हूँ, समझेगा तो तेरा फायदा है। मेरा घर का मामला। भाई टेम खराब है, समझ जाए चीज ने, कोई ना, देखांगे तने, 2 दिन बाद देखांगे, कोई दिक्कत कोनी। ईब देख ले, तेरे स्यामी खड़्या हूँ, ठीक है, तेरा जी करे उधर आ जाइए, देखण घर आए मिलूंगा। कोई दिक्कत कोनी, तो जा। तेरे बरगे घणी मरोड़। जा, जा, नौ हाथ का गुदड़ा में सो तूने, मैं बताऊंगा फिर। आ जा। तड़पाओगे, तड़पा पूनम, आ गई तू? मैं तो आ गई, पर आज बदले बदले क्यूकर लागो आप? एक बात बताऊं? मन्ने ईब तेरे ऊपर कोई छो नहीं, मन्ने कोई गुस्सा नहीं आता। हाँ? हाँ। क्यों? क्योंकि धरती के ऊपर अगर आदमी ने जन्म लिया ना, तो उसका हक है, उसका अधिकार है खुल के जीना, अपनी इच्छा, जो उसके मन में बात सै, वो पूरा करना, जो वो मंजिल पाना चाहे है, उस मंजिल को पाना। तो अगर यो काम तन्ने भी करया है, तो इसमें तेरी भी कोई गलती नहीं। तो या बात पहले समझ जाते रे। तो फिर तू मन्ने पहले अपना इरादा तो बता देती। इरादा तेरा के है, मैं जान गया। मेरे घर में आण का तेरा इरादा के है, वो मैं जान गया। और अच्छी तरीके के है, मतलब, मैं आपका बेटा ते प्यार करूँ हूँ और उसकी गैल ब्याह करूँगी, और के इरादा है मेरा? मेरे बेटे ते प्यार करे है, मेरे कान्या देख, मेरी आँख्यां में देख के या बात कह। तेरी आँख्यां में देख के कह सकूँ मैं, तू झूठ बोलण लाग रही है, जै तो तू मेरी गेल्या नजर ते नजर नहीं मिला पा रही, नजर चुरा रही है। ठीक सै। के कहना चाहो आप? कोई बात ना, होगी तू पे गुस्सा, लेकिन तेरे गुस्से जायज है, क्योंकि तेरी चोरी पकड़ी जाण लाग रही है। चोरी पकड़ी। दिमाग खराब है आपका। हरीश कड़े है? हरीश ते बात करनी है मन्ने। हरीश अपने काम पर ड्यूटी पर जा रहा है, काम की बात मेरे धोरे है, हरीश धोरे नहीं है। ध्यान ते सुन, आँख्यां ने बेशक बंद कर ले, पर कानां ने जरूर खोल ले। मेरी बात सुन ध्यान ते। मेरे छोरे के धोरे तू आई है, न्यू बेरा होते हुए भी कि इसका ब्याह हो रहा है, जरूर इसके पाछे कोई कारण है। तन्ने न्यू बेरा उसका बाप जीवे है, या बात बनन नहीं दे, फिर भी तू जबरदस्ती मेरे घर में आन बड़ी, इसका पाछे कोई कारण है। मेरे छोरे की और तेरी उम्र में फासला है, तेरे ते कम ते कम 7, 8, 10 साल बड्डा है मेरा छोरा, या बात भी तू जाने है, इसके पाछे भी कोई कारण है। और वो कारण के हो सके है? सुंदर तू है, जवान तू है, और इस उम्र में सिर्फ और सिर्फ एक लड़की को क्या चीज चाहिए होती है? ऐश, आराम, पैसा, दौलत। तो तू पैसे के लिए आई है। या बात अगर तू मेरे ते बता दे, देख बेरा मन्ने सारी बात का है। देखो बाबूजी, जो आप कहण लग रहे हो ना, उसका किम्मे कोनी। मैं बस आपका बेटा ते प्यार करूँ हूँ, इस मारे आई हूँ, और मन्ने रुपया रुपया का के करना है? रुपया का कुछ नहीं करना, ठीक सै, इन रुपया का भी कुछ नहीं करना। देख, ये 50,000 रुपये हैं, 50,000 रुपये में कपड़े, लत्ते, गहने, कुछ भी तू ले सके है, ले। के बिकाऊ समझ राखी है मन्ने? कम है, ओ, समझ गया। 50,000 रुपये और हैं, मिलकर हो गया पूरा 1 लाख रुपया। 1 लाख रुपया थोड़ा नहीं होता है, किसे गरीब आदमी ने एकदम ते 1 लाख रुपया खुला धरया दिख जा ना, और उसने न्यू बेरा पट जा कि यो रुपया ही मेरा होण लाग रहा है, उसके अटैक भी आ सके है। तेरी ये जो ऊपर चढ़ती अर नीचे उतरती सांस सै ना, ये तेरा सांस चढ़ रहे हैं, ये मैं अच्छी तरियां पहचानू हूँ। ले, ये उल्टे देण की भी जरूरत कोन्या है, पकड़ इनने। कोन्या चाहिए मन्ने, मैं रुपया खातर आई ना रही, मैं तो बस इस घर की बहू बनूंगी और मन्ने किमे चाहिए ही कोना। कोई बात ना, मैं जानू हूँ, जो पैसे का पीर होया करे ना, उसने थोड़े नहीं, उसने घणे पैसे चाह्या करे। ये ले, या 1.5 लाख, अर ये पूरा 1 लाख, 2.5 लाख रुपए। इब मन्ने लागे तू मेरी बात ने टाल नहीं पाओगी, क्योंकि इब तू मेरे दिए गए इन पैसा के बोझ और वजन के नीचे अपनी जबान ने दाब बैठी है, तो शायद तेरी जबान इब नहीं उठेगी मेरे से। के चाहवे है, नू बता, के करना है मन्ने? तू तेरा बेटा छोड़ना है? छोड़ दूंगी। अरे न्यू कहा करे, समझदार ने इशारा भतेरा और बालक ने गुब्बारा भतेरा। इतने रुपये में तेरा बेटा के, पूरा गांव छोड़ दूंगी मैं। तो तने भी एक काम करना है। के? मेरे बेटे ने छोड़कर तने मेरी गेला ब्याह करना है। हैं? हाँ, और ये तेरा दिमाग खराब सै, मेरा दिमाग खराब सै, बुड्ढे, तेरी गेल ब्याह करूंगी मैं? ये 2.5 लाख रुपये मैं तने मेरे बेटे की जिंदगी तै जाण के नहीं दे रहा, ये 2.5 लाख रुपये मैं तेरे को बनवारी की जिंदगी में आण के दे रहा हूँ। आई बात समझ में? अगर मेरे साथ शादी करने को तैयार है तो ये रुपये पकड़ सके है, वरना मुझे ये रुपये देने से इनकार है। ले दे, ले, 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 ना, ना, बनवारी जी। दे, पैसे दे मेरे, पैसे, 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 ले, ले। बात तो सुन लो, क्यों इतनी छोटी बात करया करे के? जब आप मेरा इतना ख्याल रखण लाग रहे, तो मेरा भी तो फर्ज बना है आपका ध्यान रखण का। समझ गई। पर मेरे जच्चे थी, मेरे जच्चे थी। तू किसे ना किसे दिन पैसा के चक्करां में अटकेगी अर पैसा के चक्करां में तने छोरा अटका राख्या था। अर छोरे का नाम ना है कुछ भी, सेठ भी, बुरचट भी नाम ना है, एक रोड़ी खोरी भी का नाम कोन्या है, जो कुछ है मेरे नाम सै। अर इब तू देखिए, तने पटरानी बना के रखूंगा, जी सा लेगी तू इस घर में। अर तू तो बस 2.5 लाख रुपया के ऊपर मान गई। मन्ने आदमी की आंख्यां ने देख के औकात का अंदाजा हो जाया करे। 2.5 लाख रुपये मैं न्यू बैंक तै कढ़वा के ल्याया था कि मैं जानू था, लेकिन अगर तू ब्लैंक चेक कहती ना, मैं तेरे माथे पे ब्लैंक चेक भी फेंक के मार सकूं था। देख, सुन मेरी बात, बहुत देर होगी तेरे बक बक सुणता, गोल गोल बात घुमावे ना, नू बता के करना है? करना के है? तो? चाल मेरी गेला एक बार, चाल, तने थोड़े हे सुथरे हे रूह भरण के लत्ते कपड़े दिवा ल्याऊं, चल। और नहीं तो पैसे ले लिए तू अपने आप लिया जाके। चलो। ना, मैं नहीं जाऊंगा, अच्छा नहीं लगता न्यू गाम गुआंढ में, पहले ब्याह करांगे, ब्याह करने के बाद। पूनम, न्यू कर रोटी घाल के ल्या साइड दे। पूनम? माँ बोल बेटा। अरे ओ बेहूदी, एक बार सोच भी ले, के कहण लाग रही है, शर्म कोनी के तन्ने किमे? तन्ने शर्म आवे है? तू सोच, तू के कहण लाग रहा सै? आखिर या तेरी माँ सै। बाबू, क्यों बेशर्माई के हद पार करण लाग रहा है? तन्ने शर्म कोनी आंदी, अपणा बेटा ही बहू पै हाथ गेरण लाग रहा तू। अरे मेरा हाथ पकड़ के तले बगाने की तेरी हिम्मत क्यूकर होगी? ध्यान तै सुन ले कान खोल के, मैं तेरा बाप सूं, या तेरी माँ सै, तू म्हारा बालक सै, चौथी इस घर में नहीं बात सै। समझ गया? बाबू, मन्ने मजबूर ना करे किमे करण पे, अर बेशर्माई की सारी हद पार ना करे। यो गाम राम गुआंढ के कहवेगा? मन्ने गाम राम इसकी उम्र देख, तेरी उम्र देख, इब अपणा बेटा ही बहू ने तू बहू बनावेगा के? मेरी उम्र, क्या हो रहा है मेरी उम्र में? फेर हाथ पकड़ा, फेर हाथ पकड़ा तू, हैं? बाबू, तू मन्ने मजबूर ना करे। के मजबूरी होगी तेरी इसी? के मजबूरी होगी? हर इंसान ने अपना जीवन अपनी मर्जी तै जीवण का पूरा पूरा अधिकार हो सै। अरे घटिया औरत, चरित्रहीन। खबरदार। तू भी खड़ी खड़ी सुणन लाग रही सै। खबरदार सै अपनी माँ की चरित्रहीन कह, तेरी हिम्मत क्यूकर होगी? हैं? हाँ, चिंता मत कर, तू डरे ना, मैं तेरी गेल सूं। फेर हाथ पकड़े। तेरी हिम्मत क्यूकर हो जा बार बार में मेरा हाथ लाण की? बस, बस बनवारी, कितना मारेगा बेचारे ने। हाँ। सदमे में है बेचारा। सदमे में है ना, सदमे में ही रहिए। ठीक बाबू, एकला तेरी गलती कोनी, या हिम्मत इसे दी तेरे ती। क्यों? हिम्मत तो मन्ने तेरे ते भी दी थी। तेरे में तो इतनी हिम्मत थी कोनी तो तू मेरी गैल ब्याह कर लेता। अरे ब्याह नहीं करया तेरी गैल, कसर भी के छोड़ राखी है? मेरी लुगाई बना के इस घर में राख राखी है, और जो मेरी सागी घर आली थी, वा तेरी वजह तै मन्ने छोड़ के चली गई, और आज तू अपना असली रंग दिखावे है। के कहवे है? असली रूप मन्ने दिखा दिया? अरे, जो तेरे ब्याही आ रही, तू उसका ना हो पाया, मेरा कितना हो जाएगा? और रही बात तेरी गैल ब्याह करण की, तो नू बता, तेरे धोरे सै के जो मैं तेरे ते ब्याह करूंगी? नंगड़े। और इतने रुपये लिया बाद भी जो तेरे समझ में ना आई ना, तो मेरा मन सै तेरे तै ज्यादा बेवकूफ इस दुनिया में कोई है भी कोना। मन्ने बेरा था, पीसे खातर तू इतना गिर जाएगी, इतनी नीच हरकत करेगी, तन्ने मेरा बाबू जाल में फांस लिया। तेरी बात ठीक है, जो मेरे ब्याही आ रही थी, मौसा का नहीं होया, सिर्फ तेरी वजह तै कोनी होया उसका। अच्छा? अरे बाबू, तू भी सोच, जिब या मेरी ए नहीं हुई, तो फिर या भी के तेरी होगी? या बात तू मन्ने समझावैगा? तेरे बाप नै 65 दिवाली पी राखी है, बहुत आच्छी तरियां जाणू हूँ मैं, इस दुनिया की रग रग तै वाकिफ हूँ। बेटे, तू आज मन्ने या बात समझावै है, या बात मैं जब तन्ने समझाऊं था, उस टाइम पे तन्ने मैं दुश्मन दिखूं था, दिखूं था ना। आज तन्ने इज्जत बेइज्जती का ख्याल हो गया, आज तन्ने घर की मान मर्यादा और मान सम्मान का ख्याल आ गया, आज तन्ने बेरा पट गया घर के बड़े बुजुर्गां की इज्जत के हो है, म्हारी प्रतिष्ठा के है, रीति रिवाज के है म्हारे खानदान के। आज तन्ने सारी बात ध्यान में आ गई। पहले कड़ै जा रहा था तू, जब मैं भोंक भोंक कर, चीख चीख कर, रो रो कर तेरे पायां में, हाथ जोड़ जोड़ के मैं तेरे आगे भीख मांगू था रै, मेरे घर नै डाट ले, मतना खिंडावै, मतना इसने खोरा खोरा करे। लेकिन तू तेरे अहंकार के घोड़े पे न्यू दबड़क दबड़क भाजण लाग रहा था। बाबू। तेरे को सिर्फ इस दुनियादारी ने, तेरी ठोकरां ने समझाया है, मैं समझाण आला कोई ना होता। बाबू। मेरे तो एक रास्ता दिखाया था भगवान ने, जो मन्ने करके दिखा दिया। मन्ने तेरी सारी बात मान ली बाबू, मैं तेरे पैर पकड़ू हूँ, मैं अपनी गलती मानू हूँ। बस तू इस कुल में ही ना, इस घर तै बाहर काढ दे बाबू। डट जा। इस घर तै तू जावेगा, अरे इसकी बहू तो गई, इसने भी निकालो ना घर तै बाहर। मैं एक मिनट भी बर्दाश्त नहीं करता। छोरे, जब तू इतना गलत करण लाग रहा था, तेरे बाबू ने कितना समझाया, एक बात भी समझ में ना आई तेरे। अरे तेरे बाबू ने कर दिया तो तन्ने इतना बुरा लग गया। ताई, सही कहे तू, मैं गलती में हूँ। इसने जाल में इसा ढाल फंसा रखा था मैं, मैं कुछ समझ नहीं पाया। अर मन्ने नहीं बेरा था मेरे गेल न्यू बन जाएगी आज। आज इसने साबित कर दिया, एक औरत कदे भी किसे भी टाइम पलट सके है, किसे के नहीं होंदी। बाबू, काढ दे बाबू तू इसने घर तै। बनवारी, देख ले, के करना है तन्ने इसका। बेरा पट गया के करना था मन्ने? आगी बात समझ में? तन्ने मेरे पै ठाया? अपना यो मनहूस माथा और अपना यो चेहरा लेके अर आड़े तै लिकड़ जा मेरे घर तै, और इतनी दूर चली जाइए, म्हारे सपने में भी आने की जरूरत नहीं है, समझ गई? फिर ये सब? जहरीली नागण, यो सब मेरे बेटे को रास्ते पे लाने का मेरा एक तरीका था, मेरा एक खेल था यो, जो मन्ने रचा था, यो मेरा एक आखिरी दांव था। खड़ा हो बेटा। बाबू। कोई बात ना। माफ कर दे। कोई बात ना, चिंता ना करे बेटा, जवानी में गलती हो जाया करे सै, अक्सर जवानी में पत्थर लाग्या करे, ठोकर खाया करे माणस, पर लेकिन गिर के पड़ना, उठ के चलना, बेटा इंसान की फितरत होनी चाहिए, पड़ के पड़े रहना नहीं, समझ गया? अर बेटा न्यू कह दिया करे, नादान है वो लोग जो पत्थर से ठोकर खाकर पत्थर को गलत बताते हैं। बनवारी कहे, पत्थर ही वो चीज है जो इंसान को ठोकर खाकर गिरना और गिरकर फिर से संभलना सिखलाते हैं। पड़्या क्यों रहा? उठ के संभला क्यों ना? दोबारा तै चाल्या क्यों ना? अपनी मंजिल की तरफ बढ़्या क्यों ना? अपने बाप की तन्ने इज्जत क्यों ना करी? उसके मान सम्मान और मर्यादा की कदर क्यों ना करी रै तन्ने? बाबू, ठीक है, यो प्यार प्रेम अर झूठा दिखावा मैं इसका समझ नहीं पाया। मन्ने नहीं बेरा था या काली नागण इतनी बड़ी फरेबी है। भाई, कोई बात ना, जो हो गया सो हो गया। अर तू के सोचण लाग रही है? तेरे दिमाग में भी कोई मंसूबा चालण लाग रहा है के? तेरे जैसी जहरीली नागण को मैं अच्छी तरह से जानता हूँ। जै होता तेरी जगह कोई मर्द माणस, तो बनवारी आज उसकी गेल्या खेल जाता। क्योंकि तू तो वो तेजाब है जो जमीन ने भी बंजर बना दिया करे। और बनवारी ने तेरे धड़ में इतना पैसा गेर रखा है, तू मेरे गांव की सरहद तै और सीमा तै बहुत घणी दूर जा सके है। और चली जाइए, और जै कम पैसे पड़ जा, और तो मेरे धोरै आण की जरूरत नहीं है, सिर्फ एक फोन भेज दिए, अकाउंट नंबर बता दिए, और पैसे घला दूंगा, ऊपर तै तले ती लाद दूंगा तन्ने दौलत मैं, लेकिन मेरे घर ने और मेरे बेटे ने भूल जाइए। लिकड़ जा, इससे पहले मैं कोई कदम ठा दूं, और लिकड़ जा रे। रुक जा, तू के सोचे है मैं इस घर में रहना चाहूँ हूँ? मैं तो थारी शकल देख के भी राजी कोना। अर मन्ने बस रुपया का मतलब था, मन्ने वो मिल गया। देख लिया इस चंडाल लुगाई का काम बेटा, ये इनके धंधे होया करे। आज या तन्ने फंसा रही थी, फिर इसने मैं फंसा लिया, फिर याड़े तै छोड़ के किसे और ने फंसावे। इसका एक और यार सै, उसका भी तन्ने बेरा पट गया होगा, किसे ने बताई हो तै, और ना बेरा तो मैं बता दूं हूँ। मेरे ती तेरी ताई ने बताई थी, के बेरा किसकी गेल्या बतलावण लाग रही थी, अक इनके घर में सेंध मारांगे, सारा सब अपना करके इकट्ठा करके फिर आड़े तै बहुत बड़ी गलती होगी। मन्ने जाण दे, मैं चंपा ने लेण जाऊं, मन्ने बहुत बड़ा अपराध कर दिया। ठीक सै बेटा, जा और अपना घर बसा और बचाए राख। देख ले भाभी, मन्ने तेरे तै कही थी ना, तन्ने मेरे ऊपर बहुत बड़ा एहसान कर दिया, वा सच्चाई बता के।